इब तो बरसात बरसूत हो ली, इसने उघाड़ दूं तो सही रहेगा, सारे सूख जाएंगे उससे। माँ ने पूछणा पड़ेगा, उघाड़ द्यूंगी। इसने तो उघाड़न ने रहण दे, जो घर के उघाड़े पड़े हैं ना, उन्हें ढक ले पहले। तने न्यू बेरा से अक वो छोरा ड्यूटी पर जागा, रोटी भी, सब्जी बनानी हो से, आड़े बैठ गया के लागी टूर्नामेंट टूर्नामेंट करण ने, इस तो काम ना चल रहा है। माँ, किसी बात करे, यो भी काम ही होगा, और करना तो मने ही है, चाहे मैं वारी करो, चाहे सबेरी करो। अर रही बात रोटियां की, घर में दूसरी भी है, वा घालते रोटी। अच्छा, यो ही काम से उसने, और काम घणे हो जाए से, किते जूते का पालिश करो, किते ड्रेस काढ की दो, किते ताता पानी करो। माँ, कौन सा काम करे वा? एक सिर्फ उसे का तो काम संभाल रखा है उसने, वो भी टाइम पर कोनी कर सकती है। मैं इनको इतनी ना बोले, जे थप्पड़ लग गया तो बिटोड़ा का मैं चाल जाएगी। माँ, देख, तू यो काम ठीक कोनी करदी। एक की तो मेर लेवा, एक का सिर पर चढ़ी रहवे। अच्छा, तू सिखाओगी मने, मन्ने के ठीक करना अर के ना करना से? के बेरा, जिस दिन ते इस घर में आई हूँ नी, कदे सुख ते ना बोली तू, सारी हाण खाऊ पाड़ू रहवे। और दूसरी बात, जिस दिन ते या घर में आई है, उसके गेले तू राजी राजी, और मेरे गेले कौन सी दुश्मनाई है तेरी? या और बता दूं, कौन सा कमा के न्याल कर रहा से? खेत में दुनिया जा से, आ जा थोड़े टांग भिड़ा के न, और चल्या जा से। माँ। और वो महीना दिन ये ल्या के दे से, और इनका गेला पूजा से। तन बेरा है नी इस बात की? एक बात बता, इसमें मेरा के दोष है? तेरा बेटा ने पढ़ावर, जब तो आधा अनपढ़ राख दिया तने। अच्छा, मन्ने न्यू कही थी कि बेटा झोला तार ले और घरा बैठ जा। पढ़न की तो नीत उसका कोनी थी, तू उसकी के मेर लेण लाग रही है? और जो उसकी बात बता दूं ना, तो तू आधे में भाज जाएगी। माँ, मैं ना भाजूं, किमे कह ले जी। मेरे माँ बापां ने तो एक ही बात कही थी, जिस घर में तेरी डोली जाए नी, उड़े ते अर्थी उठनी चाहिए बेटी, फिर कोई उलाहना ना ल्याइए। तेरे माँ बाप ने तो संस्कार अच्छे दे रखे से, तो उसके माँ बाप ने गलत सिखा रखी है। अब बेटी तू जाइए लोगां के उलाहने ले लेके आइए, बोलना सीख ले। एक तो बोलण के लाग रही है, किसके बारे में बोले से? माँ, पहले बात ना पूरी सुण्या कर। मन्ने उसका खातर कोनी कही, मन्ने खुद की बात बताई है। तन्ने तो थोड़ी सी बात लड़न खातर बहाना चाहिए बस। अच्छा, तेरा लड़न ने कोई आड़े न्यारा हो ले रही है कि दिमाग घणी पुड़िया खोल रखी है तने? के लड़या तेरे गेला? काम की कह दी तो लड़ना हो गया। और फिर रही बात लोड़ की, सवेरे लेके दो दो खा जाए, देखिए क्या हाल हो रहा से। गोबर भी थापना से, तने बाड़ा भी साफ ना करा क्या? तो तू करण के आवा आड़े, न्यू तो बता दे मने। न्यू बता, बरसात आला पानी इबे सूख गया है, इब इसकी साफ सफाई होगी, फिर जाके गोबर थपेगा। यो पहलड़ा ही मेरे तो गोसे सारे गल गए, न्यू ये गोबर में गोबर हो रहे। तो इसकी संभाल करे ने फिर। देखिए क्या हाल बन रहा, सारे गोसे आंखी तो हो रही है जमा। माँ, सिर पर धर के चालू इसने। सिर पर धर के क्यों? लुगाई तो इसी से, इसा राखा बच्चे बच्ची, एक भी करस ना खिंडण दे। अब देखिए तेरे में कुत्ता बैठा है, वो पुंजड़ी मार के बैठा है। ढक तो पहले रखा है, जिसके तले अगर पानी फिर जाए तो उसमें मेरा के दोष है? ऊंचा बनवा दियो। अच्छा, ऊंचा ही मैं बनवा दूं, घणी ना बोलण लागी कि मैं। देख माँ। देख रखी है बस, के दिखाओगी मन्ने? मैं तो कुछ कोन दिखांदी, न्यू कहूँ फालतू दिमाग खराब ना करया कर सब दिन। खेत में भी जाना है मन्ने सारा काम करके। हाँ, बिटोड़ा में तो थोथी पाड़ दिए, इब घर ने और मोती धरती मार देगी। क्यों? खेत में और कर आओगी फिर। के कोन करया? तै करे ठाली के टाइम पास, और ना कर दो किम्मे। सब्जी बनाई, बारी काढ़ी, सब्जी बना दे। मारी आई, और सारा डांगरा कर दिया, गोबर गेर दिया, और के रह गया? चंपा, मन्ने मजबूर ना करे, मैं मार दूंगी सच में, और मेरा पारा ना हाई करे, तने बेरा नी मेरा बीपी तेज है फिर। सही कहा माँ। आड़े चला दूंगी मैं सिरे। गरीब घर की हूँ नी मैं। हाँ, गरीब घर की। इतनी तो तेरे बाप ने लखण भी ना दे रखे। न्यू बेरा था छोरी जवान होगी तो उसने लखण दे दे के सास रखा। उसने तो बता दे उसने। मेरे गट्टी बदी भी बता कर बालक ने। मेरे माँ बाप ने जितनी शिक्षा दे रखी है नी, इतनी किसे में ना पावे। जो तेरी बात सुनूं नी, कोई ना सुने इतनी। सामने तो तने जवाब देवर। तो बोलण लाग रही हो, स्यामी क्यूकर बोल्या करे? एक तो बोल तला भी कोनी पड़न देंदी, ऊपर के ऊपर घुसने उन बातां ने। ठीक है माँ। ठीक है भाई। सारी कमी मेरे में ही है। सै तेरे में कमी, और थारे खानदान में थारा पेशा ही हो सै। माँ, जो कहना नी, मेरे ते कह दे, म्हारे खानदान ने, मेरे घर ने कुछ ना कह्या कर तू। ओहो, मैं तन्ने पूछूं, हे भगवान, इसी बन्नो तो राम बचावे। एक तो बाबू से देख, सवेरे पहली उठेगी, पैर चुचकारेगी, पूछेगी काम के करूँ, एक या से, सवेरे पहली माथा में त्योड़ी, बस न्यू जाणे से, किसने मिटा दूं, किसने खो दूं, तो हम तेरे खोए होड़े ना खुआ। भगवान के साथ से ना इतना हम पूरे करांगे। मन्ने तो कदे भी या बात कोन चाहिए, कोई मिट जे। मैं तो भगवान ते यही दुआ करूं, मेरा सासू ससुरा की पूरी लंबी उम्र करे, ताकि मैं थारी सेवा कर सकूं। जो तेरी खुवाई जावां मैं, तेरा आगे आगे नौकर की ढाल काम करी जावां, तो हम ना करां बेटी। कौन दिन तो न्यू सोच रही हो, अब तेरा आगे नौकर बन के रहेंगे, ये काम करेंगे। ना, इसी तो तू ख्याल ही ना राखी। कौन सा बळ कोन जीण देंदी? लंबी उम्र की कह दियूं तो कह दे काम करणा, न्यू और बात कह दियूं तो न्यू कह तू मारणा चाहवै। के चाहवै माँ तू? सच्ची सच्ची बता दे नी। सच्ची बता राखी है, गोसे खा ले अर आगन हो ले अर जाके टूक छेद दे, छोरा ड्यूटी पर जागा जो। कोई ना, बना दूंगी। रोटी पोणी भी उसके बस की बात कोनी, उसने तो किमे कह कोन सकदी, सारी हाण मेरे सिर पर चढ़ी। तन्ने न्यू कहा ना, शाम का काम वा करया करे, तो सवेर का जुम्मे तेरे है, चाहे कोडे पर करके दे, और यो काम तो पाछे बन जाएगा, जो पहले बनेगा वो करया करे। माँ, कौन सा करे वा शाम ने काम? एक भी गिणा दे नी तू। क्यों? शाम आली सब्जी बनावे, रोटी बनावे, दूध गरम करे, धार डोकी का करे, और के उसका जी लेगी? ठीक है माँ। ठीक है माँ। जिस तरिया तू कहनी उसी तरिया कर लूंगी मैं तो काम, कोई दिक्कत कोनी। दिक्कत सै, जिबे तो सुक्के सी हो रही सै, हो रही सै, का गुड़ा नहीं, ठा के आ जाओ रंग। आई थी जब तो घणी ठाडी तकड़ी थी, के करूं, ये जो तू बोल बोले नी, छाती में लागे, बस यही मर्ज बैठ रही है माँ, और कोई दिक्कत कोनी मेरे। अरे आजा, तू भी बहू बेट्या में इसी रमंडगी, मेरे बारे में तो सोचती है कोनी, आंख पाट ली देख देख दरवाजे मने कोड बावगी। बोल लिया बस, होगी पूरी बात। के हो गया सारी हाण, के तेरी जीभ पे बिरड़ लड़ी रही है? जीभ का लड़े बिरड़ तेरे, मेरे क्यों लड़े? बात सुने। हाँ। रविंद्र भैया जी मन्ने के कही थी, अक बहू इसी होनी चाहिए जो मेरी आंगली के इशारे पर चाले। अर या तो गेल तक खोद मार दी तो भी कोन चालदी, इसी खप्पर भरणी आ रही सै। बहू इसी होनी चाहिए जो इशारा ते चाले। तू भी देख के आई थी ना? ऊ के? भूल गया? तावड़ा पलट गया था तो। मैं न्यू कहूं सूं किरलिया भी है ना, चार बार रंग बदल्या करे, तू तो एक के बार में पलटी खा गया। एक बात बता। एक कोनी, चार पूछ ले, और चारवां का जवाब दूंगी। अरे जब इब तो ढंग ते बोल ले, सारी हाण ले। बुड़के भरे जा ले। न्यू बता। बता। के दिक्कत होगी, कौन सी गैल भिड़क आई है? कौन सी गैल भिड़क आई सूं? बड़नी तेरी लाडली बहू चंपा गैल। बेरा सै, ठा के दो चौथर भी डोड़ा में चली गई, उसने न्यू बेरा था छोरा ड्यूटी पर जागा। क्यां तै इतना खार खा रही हो छोटनी है भैया? अरे तो जब न्यू बता दे, छोटी बहू के बकरियां का बातें लावै थी, उस तै कह देती, वा कम तै कम काम तै करे थी, घेर में तो जा रही थी। बिटोड़ा में जा रही थी, घेर में ना जा रही थी। जाके रोड़े बैठ जा सै, जणा आऊंगी बिटोड़ा में तो इतना रोटी बनी पाऊंगी और झाड़ू पोछा भी हो पाओगा। फिर उसने न्यू कोनी बेरा, अक तेरे बिना ओड़े कोई पानी का गिलास भी ना ठावे, के राजी होई जावै सै। इब गई ना का गए। न्यू बता दे, उस बहू के लिख रख्या सै सब के, हैं? अरे तू भी के मां लाटल्ला कर सके सै, वो छोटी ने भी कह सके सै, एक के ऊपर थोक्या करेंगे सब के। अच्छा, रही बात छोटनी की, क्यों? छोरा सवेरे ड्यूटी पर जावे, उसकी ड्रेस काढ के देवे, प्रेस करके देवे, उसके जूते पे पॉलिश मारे, थोड़े काम हो जाए सै, हैं? कोल्हू लिया और कोल्हू में गेर के पीस दे उसने, फिर पड़ जे तेरा कालजे में ठंडक है। अरे डट जा, डट जा, उधर एक ड्रेस कोना। अच्छा, 50 दे रखी सै। अच्छा, एक ड्रेस हो सै। बेरा कोई। देख, किसी बेहूदी रांड सै, उल्टी पड़ेगी सारी बातां में। रांड वो होया करे जिसके माणस मर जा। तू तो इबे बैठे है, इबे रांड ना हो, इबे चूड़ी है मेरे हाथां में। अरे, तन्ने बैठे ना बैठे बराबर कर रखे सां। मन्ने तो न्यू सोची थी, तू इतनी बढ़िया बोल्या करती, मन्ने तो न्यू सोच लिया जमीन उमीन इसके नाम करा दूं, मेरा हिस्सा है, काल ने टलक गया, तब भाई इसके। तो इसमें जमीन वाली कौन सी बात आ गई? बात कड़े काम धंधा की है, कौन सी बदले की? या तो करनी ही थी के मेरे अर के तेरी औलाद का है। ये तो करनी ही थी, क्यों करनी थी? तो तू बुड़के भरण भाजै, पहले कितनी बढ़िया बतलाया करती तू बैठ के धोरै। तेरा मन का विश्वास सही हो, मैं तो पहले भी इसी थी, अर भी इसी। देख स्याणा, काम की तो मैं कहूंगी। देख, काम की कहे बिना ना रहा जा मेरे। तरीके होया करे काम की। तरीके ते बोलूं। तरीके हो हैं। तू तरीके ते मेरे ते ना बोलती, बहू ते कड़े बोलती होगी। अच्छा, कौसा दिन डस लिया? क्यों? अक मेरे में जहर सै, फण मार दिया ते खत्म हो गया। स्यामी बैठे हैं ना। जहर में कमी भी कोनी। इब तो मेरे में जहर ही दिखेगा। हाँ। क्यों? मैं जिब आई ना, जिब तो तन्ने मैं चांद का टुकड़ा दिखूं थी। अरे इब बालक होया पीछे मेरी कोई वैल्यू ही कोनी। हाँ, क्या बात है, देख कड़े गई सै। जाऊंगी, जाऊंगी क्यों ना? पानी लेण जाया करती ना, नहा लेंदी, इतना टुकर टुकर देखी जांदा। अर मेरे फिर नजर होंदी, फिर तेरी माँ भात वार दी, जी मैं खाट में तै उठदी। देख, देख, कड़ै जा रही सै। मैं तो बाट ते भी देखूं था बैठे बैठे, मन्ने न्यू थोड़ा बेरा था तू आते मेरे ऊपर भिड़ेगी। तो तै है ना, बहू भी इसी काम की ल्यांदा, अक मन्ने बोलण का टाइम ए ना पड़ता, अपणे काम ते बिजी होंदी। सासू का के काम हो है? सत्संग में चली गई, कीर्तन में चली गई, और सी बुढ़िया टाइम पास करे ना। यो काम सासू कर देगी, वा छोटणी के, या मन्ने काम उड़ावेगी। मन्ने तेरी माँ ते कितना काम उड़ाया था, न्यू बताओ। एक बात बता, तन्ने आज ताई किसे ते राम राम करे कै महीने हो गए? हैं? हाँ। अरे घर रोया आदमी, बीज मटणे, के बोलण लाग रह्या सै? घर ते निकलूं ना, अर जिब तेरी चाची ताई मिले, सब ने राम राम करूं, अर जो पां दाबण के उनके पैर भी दाबूं सूं। मैं तो न्यू कहूं सूं, अक तू जो या भलाई ले सै ना खामखा की, इतनी भलाई घर में भी राख ले। घर में जब बहुआं ते मीठी बोले, जिस तरह तू काकी ताइयां ते बोले सै, तो सारे काम सीधे ना हो जा? बस, थारे तो मन में ये रही जा है अक भाई इसने अपनी इज्जत ना कमा राखी। अर बहुआं ने भी आज मैं भूंडी लागू हूँ, मर जाऊंगी ना, जे मेरी बातां ने याद करेंगी अर रोवेंगी अक सासू ठीक कह्या करती, लाख रुपये की बात बताया करती। न्यू कहा करे सासू के गाल अर घी की नाल, कोई समझे तो, अर ना उनका नाम के किमे भी ना सै। ये मरा मराई कित तै आगी, तन्ने के लागे है? जब मेरे ते पहले तू चली गई, तो मैं जी जाऊंगा, हैं? मैं के देखण आऊंगी? तेरी लड़ाई में भी मेरा जी लागे सै, समझ गई? न्यू मत करे। थम भी ना रहे पहले वाले। अरे मैं पहले वाला ही सूं, मैं माँ की सूं, बाट देखूं था तेरी, मका आई कोन्या आज। अरे ओ मेरी पलपोटण, न्यू ना करया कर। मेरा हाथ मत लगाओ। हैं? ओ की घालूं? की घालूं और? मैंने कह दी ना एक बार। देख, हाथ तो तेरा ही लाऊंगा। मैं पीछे हो जाऊंगी। तो फिर मन्ने आगे होणा ना हमता। ये बेशर्मी बात ना करो, ठीक सै? क्यों? बहू बेटे घर सही हो और तो आड़े बहू बेटे कित तै आगे? आड़े तो एकले सां। फिर एकले सां तो घर कोनी आड़े। एकले सां देखी। जा। ले। जा। जा। मेरा ही पारा चढ़ रहा है, फालतू ना बोलो। अरे, जमाऊ पारे ने। बस इन्हों का देना एक बार। बड़ी कसूती रांड भाई। हाँ, रांड सूं, रांडे रहूंगी। सुहागन मन्ने ना जरूरत। अरे, सै मन्ने जरूरत सै तेरी बे। फालतू नहीं। हाय रे। हाँ। हाय रे। ए, घट जा कलियारी की है, दिन की ना, ना लीपण की, ना पोतण की। कुछ तो लड़न लागे के ले, तीसरे दिन बटन तोड़ दो। के हो गया फिर? बाहर लुआ लाऊंगा, इतनी क्यों नाराज हो रही है? देख क्यूकर पसारा मार के बैठे हैं, खा खा के देही में तो लिकड़न हो रहा है। तोड़ां इन कुर्सियां ने, दो तो तोड़ ली। ऑफिस में ढाला ऐसा हो रहा है, मैं क्या करूं? और और आ जाएंगी कुर्सी, ल्याऊं 10-15 और ले आऊंगा आंध्या ने। राजी? रहण दे, टाटा बिरला, इतना अरबों खरबों ना है तेरे तो, आई समझ में? काढ़ा पाणी पीवां हां। ना तो हो जाएगा। कहे इतना होया, आग्रह करना पड़ा है। फिर के मैं तो कर रखे है, कर पत्थर बगा रखे हैं। के कर लिया? बताऊं? बता। माँ का पानी मार रख्या बढ़िया, ठीक सै। और जो आज जमीन वमीन बाबू ने तरवा रखी थी ना, गिनती के टेम पर अपने धोरै आण आली है। सच्ची में? यार, मजाक थोड़ी कर रहा हूँ मैं। और मेरे धोरै इतना धन कित तै होगा, जब तो मैं कहण लाग रहा हूँ, कह दिया तो सांझ तै पहले गाड़ी खड़ी करूँ। ओह, गाड़ी। माँ मान गई इस चीज में? अरे ना मानी तो मान जाएगी। जब तो कहूँ मैं कागज पत्थर बगा रखे हैं, बस तू थोड़ी सेवा करे जाकर। एक बार हुक्का मारे ना, वो चंपा तो पहले खड़ी पावा। हाँ माँ। मैं तो माँ ने सारे दिन नू पपोड़े जाऊँ कि माँ, जो तेरे धोरै सोने की टूम सै ना, वो मेरे ते दे दे। चंपा तो भोली भाली सै, इसने के बेरा खो खा देगी। पर सुणै जब ना, ना बेटी, मेरी खातर तो दोनों बहू बराबर सै। मन्ने तीन बार कह ली, माँ इसके बस की ना के मैं संभालना, मैं संभाल लूंगी। अरे, तन्ने न्यू लागे, माँ बतेरे लाड करे है तेरे। मन्ने बाबू ती कहंदी सुनी थी, चंपा तो किसे काम की ना है, वो खामखा बुरा मान रही है, तू थोड़ा ध्यान दे के देख। ठीक सै स्याणा, ध्यान तो मैं पूरा राख लूंगी, पर एक बात का बेरा आपने? जो तेरा दूसरा भाई है, उसके हिस्से की जमीन भी अपने काबू में लेनी है। अरे टेम आण दे, उसके हिस्से की भी अपने आ जाएगी। अच्छा, जी तो ऐसा कर रहा है, तेरी नजर तार ल्यूं। पर इतना सुथरा कोन्या। कर दी बेइज्जती। तू न्यू कर, रहण दे इन बटनां ने, मैं तो टेलर पे लुआ ल्यूंगा। तू तो बुरा माने है, स्याणा बात तो सुन लिया। बटन तो मैं ही लगाऊंगी। मैं न्यू कहूँ थी। हाँ। अगर आपां सारे किल्ले और सब कुछ अपना नाम करा ल्यां, तो इस बेच बेच के बाहर जावां। अरे चाल पड़ांगे, एक बै हो तो लेण दे यो काम है। कद? मैं बोर हो ली गांव में, मैं नहीं रह सकती। मैं भी हो लिया बोर, तेरे तै फालतू हो लिया। तू तो कितना, तू तो अच्छे काचे काट रहे है। मन्नै तो किते घूंघट करना पड़े है, कितने की मर्जी का पहनना। बस, रुक्के ना मारे, घर के आड़े होंगे। अरे इन बातां की किसे ने भड़क ना लागण दिए। एक बार सारा सौदा मुट्ठी में आ जा ने, फिर तन्ने जाणी अर मन्ने जाणी। इब जै तेरी आज्ञा हो तो मैं जाऊं। ना, ले 4000 रुपये दे। आगे नहीं ले ले? स्याणा, करवा चौथ आण लाग रहा और मन्ने शॉपिंग करनी है। कल चालांगे, जो तन्ने लेणा है, मेरी गेल्यां चाल पड़िए, इब मन्ने जाण दे। ठीक सै? आदमी। कहे जा। देगा कि ना देवे? तो इब्बे कोन्या मेरे धोरै। हाँ, कह दे, कह दे, कह दे। कुछ ना कहता। जाऊं फिर मैं। जा, पैर छू लूं आपके। हाँ, छू ले ला, आशीर्वाद पूरा, बाकी मन संभाल ले। ठीक है। जो कही है, ध्यान रखिए, ठीक? ओके, ओके परमेश्वर। चल, ठीक है। ना तमने बेरा है, मेरा खसम लाखां में एक सै, सबके अपना काबू में कर लेगा, और इन्हें बेरा भी नहीं पड़ता। इसका न्यू कोनी आंट लगा दे, लहर जदी खुल जे, लहर जदी खुल जे। न्यू बेरा नहीं गाय है, कड़ै चुंग जेगी नी, तो हांडे जागा फिर। ना, भूखे मार देगा बछड़ियां ने। न्यू करया कर, सारा दूध इन्हें ना चुंगा दिया कर, काढण की के जरूरत है? ओहो, सरण, न्यू ना बड़बड़ा कर। अर देख, नई गां ल्याया था ना, वा भी बाहर घामड़ा में बंध रही सै। मारणी है, आगै नै हो ले, फेंक देगी टक्कर मार के ना। स्याणी, तेरे मारे हैं, क्यों टाइम पे नीरे कोनी इन्ने। ए दे दे, मेरे तो बेचारे कित्ते ना मार दिए, देख। और कौन नीर के जावे इन्ने? पड़ोसन पड़ोसन आवे के? मन्ने तो इसा ए ढंग लागे है। तो राख ले मार करे एक आधियां ने, कोई गोबर गेरेगी, कोई डांगर नीरेगी। क्यों? तेरा क्या सार घालेगा? देख, फालतू ना बोले, मेरा पहले ही सिर दुखै आज। क्या हो गया सिर का? ओ के था? तो? कितनी दूर मैं खेत में गई, हाँ। आई, आगे घर का सारा काम करया, सिर में दर्द ना होवे? अच्छा, आज एक दिन मेरा मोटरसाइकिल पंचर के हो गया और खेतों तन्ने पां ही जाणा पड़ गया, तन्ने तो रामलीला दिखण लगी है। एक काम करया कर, जे कोई समस्या नहीं है नी, तो उसने ले जाया करो, बेरा पट जाएगा तमने। तो बात आवे, क्यों काम करूं नहीं आगे आगे, जद बोलो। अच्छा, ये चुप भी रह जावां हम तो फिर, हैं? बोलना तो के, अन्यू ताकि दूसरा करना है, अपना घर का काम सै, अपना ही फायदा सै, अपना ही काम आओगा। कितना ही कर लियो, नाक के तले कर जावे, कोई मानना है के मैं घर में काम करूं कि ना? स्याणी, किसी बात करे है, मैं मानण लाग रहा है, मेरा तो न्यू जी करे है, तेरे चरण धो के पी लूं मैं। अच्छा। तू जद बड़ाई मारे, तन्ने काम करवाणा है। पूरा नी, गौशाला बना दिया तन्ने तो, इतना डांगर ल्या ल्या के बांध दिया। इस घर की नौकरानी हूँ कि बहू रानी हूँ, मेरे तो यही बात कोनी समझ में आवे। तू इस घर की बहू रानी सै। आ देख, गां ल्याया सूं, अच्छी बात सै कि न्याऊ बात सै? गऊ ने तो माता का दर्जा दे रखा है। इस बहाने सवेरे सवेरे उसने रोटी भी दी जा, उसकी सेवा भी हो जावे। और तन्ने इस बात का बेरा है, लोग रोटी ले ले गाळां में हांडी जावें हैं कि कोई गां मिल जावे, कोई बाछड़ी मिल जावे, उसने खुआ देवां, धर्म हो जावे। और देख, अपने घरां ही सारे धर्म की व्यवस्था होगी। सही बात है। ये सारा देश की गायां उरे चाहिए थी के तन्ने? एक गां भतेरी होवे, बख्श दे मन्ने, सारा धंधा मन्ने फूकणा है। तो घणी कित सै, चार ए तो गां सै। थोड़ी है चार, अच्छा, न्यू बता। भैंस भी होगी दो तीन। अच्छा, न्यू बता, गां का घी के भाव है? कितना है हो जी? एक मिनट बताओ तो की बात। 1500। और भैंस का? 1100। कारण के सै? बढ़िया सै, ताकतवर सै। सही बात है। हाँ, तो फिर? तो न्यू बता, खेचळां कितनी है? सवेरे उठ के लागूं, आधी रात हो जे। कोई सहारा लाणिया हो नी घर में, जद डांगर राखे जा कोनी नाटूं मैं। लेकिन ये मन्ने मन्ने काम करना है, कम से कम मेरे कानी भी देख ले। लोग आपकी लुगाइयां खातर के के कोनी करदे, और तू डांगर पर डांगर, डांगर पर डांगर। क्यों, मैं डांगर हूँ? स्याणी, कर्म आली सै, जो तन्ने गौ माता की सेवा करण का मौका मिलण लाग रहा सै। मन्ने ना चाहिए इतनी सेवा, हाँ। ठीक है नी? मैं तो दुखी हो ली, आई थी नी, जो इतनी ठाडी थी, हाँ। अर इब देख ले, किस तरह सुक्कर लठ की तरियां खड़ी कर दी। ओहो हो हो, जमा कतली, वो पतली सी थी तू आई जिब। अरे बावड़ गया है, बस के मैं गाय का दूध पी पी के। रहन दे, रहन सारे दे। बोली मारण लाग गए। हाँ। बोल्या कित पहले थी अर कित इब होगी तू। हाँ, वो उस बड़का वहां से बावड़ आई की मैं। ठीक है, तेरे के लगे माथा मारना है। और एक बात और कहूँ थी। हाँ। वा थोड़ी माँ ने समझा ले, सारी हाण नी कलेश अच्छा कोनी होंदा घर में। देख स्याणी, माँ कितना तो मैं काम करूँ, फिर भी ऊपर तै सुणाए जाएगी। देख स्याणी, माँ का तो स्वभाव ऐसा ऐसा है, ठीक तो स्वभाव उस खातर कोना रख दी, यो तो बहू में फर्क हो गया। तो माँ की बात क्यों बुरा मानना, तू अपने काम पे ध्यान दिया कर। क्यों ना बुरा मानूं? हाँ, एक तो काम करूँ, फिर मैं सुनूं, बाकी मैं काम भी कोनी करती, उसका आगे पीछे न्यू डोले जावे। के बात है? सिर्फ इतनी बात होगी, वा अमीर घर की, मैं गरीब घर की हूँ। ए, तो स्याणी गायां चमकाओगी के, तू इतनी तेज तेज बोलण लाग रही है, आस्ते बोले तो समझ में आ जाएगी मेरे। कितने ना चमकदे, थारे बरगे नकटे हो रहे ये। मैं नकटा? हे परमात्मा, मन्नै ठा लेंदा ए बात सुणन तै पहले। ओहो, गऊ बरगा सुधा माणस मिल रहा है तन्नै, और मैं नकटा। कितने के उतरा हुआ है असर, इसे तरियां इनका असर होगा। ये भी तेरे बरगी बेशरम है। और उस भैंस के चिच्चड़ ला रही, तोड़ दी थे? तू तोड़ लेनी, तन्नै फेर ही तोड़ने आवे चिच्चड़। और तो स्याणी, नहीं टूटे थे, मन्नै बता देनी, मैं दवाई ले आंदा और दवाई लगा देंदे। फिर दवाई मैं न्यू को लगाई, इस तरह मुंह मार जाएगी, दिक्कत हो जाएगी। हाँ, दवाई लाके चिच्चड़ मर जाए, फिर तू तो न्यू चाहवे, थोड़ा घणा यो आधा घंटा मन्नै बेलापण मिले नी, इसके तळै बैठी रहूं, तोड़े जाऊं चिच्चड़, बेली ना रह जू घर में। जो बात मन्नै कही, वो तन्नै समझ में ना आई। मैं न्यू कहण लाग रहा हूँ, दवाई इसकै लगा भी देवांगे, आप इन्नु हो गए ना, तो मान ली जीभ लगा दी उस दवाई वाली जगह, तो दिक्कत हो जाएगी, जहर हो सै वो। उस महारानी ने बैठा रहना नहीं घर में, दवाई लगा के उसने बिठा दे कने। देख, उसका घर वाला लाग रहा नौकरी, अगले तो बैठ के ऐश करेगी। मेरे कर्म क्यों फोड़ दिए तो? तू लाग जा नौकरी किते। तेरे बाबू ने पसंद करया है मेरे ताई। पसंद करे है। सारे उलाहने मेरे ते देण लाग रही। और पहले बता दी थी भाई, गूठा टेक सै छोरा। मनहूस घड़ी थी वा, मनहूस घड़ी जो तू मेरे कर्मां में लिखे गया, अनपढ़ भाठा। स्याणी, मेरे का तो बहुत शुभ घड़ी थी जिब तू मेरा जीवन साथी बनी। कसम तै भगवान का बहुत शुक्रगुजार हूँ कि मेरी लाइफ में चंपा आई। मेरे कर्म फूट गए, मन्नै न्यू बेरा हुंदा नी तू इतना गंवार है, तो मैं किते ना ब्याह करन दी। तू कितनी पढ़ी है? पांचवी पास तू सै। तेरे ते तो फालतू ही पढ़ रही हूँ। तो फिर नाम, नाम साइन तो करूँ, तू तो गूठा ही टेकै है। ओहो, नाम तो मन्ने भी लिखणा हो सै न्यू तो। वह रहन दे, रहन दे। बना के पीऊँ तेरे घर, हाँ, मारना फिर पांच पढ़ी कौन सी जज लाग गई तू? और पांच पढ़ी जमींदार करया करे। किते ना तू एमबीबीएस बने। एक काम कर, एक बाल्टी पाणी की ल्या बाछी खातर। इसने और घाम बढ़ाया गया भाई। हे राम। क्या ठा री बेबे कूड़ा? तै के कूड़ा ठाण आली सै? इस घर की बहू सै। माँ तो के करूं, जगह जगह सामान खंडा रख्या है, बार बार परेशान हो ली मैं तो ठा ठा के सामान है। जब आगली तै कह दी भई जित सामान ठाओ उड़े धर दिया करे, के समझ में कोनी आती। कोनी ठा के धरे, वा तो चाहवे न्यू सै, अक या रही नौकरानी उरे, लागी रहेगी सारा दिन, अर वा बैठी रह सै बिटोड़े में, बिटोड़े ते सिवाय इसने कोई काम कोनी। तो फिर माँ मैं के करूं? करना यो ही सै, नहा धो अर सुथरी ढाळ तैयार रह। के हाल बना रख्या तन्नै? तेरा आदमी सरकारी नौकरी लाग रह्या सै, अर कौन कह दे सरकारी नौकरी आले की बहू सै या, जणा तो कोई झाड़ू पोछा आली सै। आज तो मन्नै इसी पागी है, आइंदा नहीं पाणी चाहिए मन्नै इसी। ए मेरी माँ, अगर मैं घर का धंधा ना फूकूं तो फिर लाले पड़ जाए, सड़ जाए घर। आग लागण दे, अर मटिया तेल गेर के माचिस दिखा दे इसने, भुलस्या जागा। ठीक सै माँ। ठीक सै। आगे तो मैं ढंग से तैयार होकर रहूंगी। छोरे का ध्यान रखेगी और तेरा अपना खुद का ध्यान रखेगी। देखिए, क्या हाल बना रख्या है शरीर का। यो शरीर नू खराब करण का ना सै, यो बचा के रखण का सै, आगे जो काम आवेगा। तो मैं तो तेरी खातर लागी रहूं माँ। तो मेरी खातर मैं ना करती, तो तू क्यों करे? ओहो माँ, मन्नै बेरा है, बात बात पे चिंता हुई रहा है। क्यों? कि मेरी सासू ने चाय पी कि ना पी, रोटी खाई कि ना खाई, सारी सोचूं मैं। बेटा, इतनी ना सोचे, फिर मेरा बेटा के करेगा? जै तू इतनी सोच सोच के खत्म होगी, तो वो तो अध बिचाले रंडवा हो जाएगा। ए माँ, हम तो तेरे सहारे जी रहे हाँ, तू है तो हमने सब कुछ दिखा है, और जो तेरे किमे हो गया ना, तो हम तो जीते जी मर जाएंगे। बस, ये रोने धोने छोड़ दे, आँख खराब हो जाएंगी। और तन्नै बेरा सै ना, आँख खराब होगी ओडड़ बहू की, तो फिर आगे क्या होगा? ना माँ, अच्छी सही बोलूं, बेरा तो ना फिर इस बात का। अच्छा, एक बात बता, रोटी खा के गया है क्यों? मन्नै कही तो उसकी घणी थी। ना, ना, हट गया, उन्हें पार्टी में जाना। बस, 20 बार कह रखी मन्नै टिंगर तई, अक बेटा घर की रोटी खाया कर, घर की रोटियां बिना रीस ना होती ना। बेरा ना के चाउमीन सै के ये बर्गर बर्गर के होया करा मैं, इनमें बड़ा मजा आवे सै। तू भी रोक दिया कर, पेट निकल आएगा उसका। माँ, मैं तो बतेरी रोकूं हूँ, पर मेरी सुनते कोनी। न्यू कह चाउमीन खाए बिना तो मेरे तो रहा है कोनी जाता। ओहो, याद आई मेरे भी। पेट में था ना, जिब तेरी दादी ते कही थी, मखा मन्नै तो वा के होया करूं मैं, गोल गोल शीशियां सी होया लंबी लंबी। चाउमीन। हाँ, मखा वा ल्या के दे दे, जिब ल्या के दे दी तेरी दादी ने। अरे यो जिब्बे तो ल्याड़ा हो रहा उनका, मन्नै के बेरा था, ये खाया करे, जी बालक भी खाना लग जाया करे। या तो सही माँ, जब बालक पेट में हो ना, और जो चीज खा ले, फिर बालक भी वही खाण लग जाए। अच्छा, फिर नू बता, सही की नहीं? ना माँ। ये बस न्यू कहण तै काम ना चालै, तावली सी मन्नै दादी बना दे, अर फिर तू भी न्यू बताइए, आज मन्नै या भावै सै, आज मन्नै यो भावै सै, वो ही ल्याके दूंगी मैं। बस ये तो मन्नै, ये कोयले पोयले तो खाइए ना, ना काला काला होगा, वो अच्छा ना लगे मन्नै। देखो, लीले होठ हो रे छोरे के भी। ठीक है ना? हाँ, और तेरा ही मुंह माथा देख लिए न्यू अपनी हथेली में, तो तेरे वर्गा हो जाएगा बेटी। खिलाऊंगी ना, कंधे बिठा के जाऊंगी, जिन्हों कहूंगी, "ले बेबे, पोता पोता ही ले रही सै अनीता जम्मा, गोल मटोल।" माँ, मैं एक बात तो कहना ही भूल गई। के बेटा? वो मेरा सूट सिमणा के रहा, ये त्योहार आण लाग रहे हैं। ठीक कह सै, अर मैं भी इतनी पागल सूं, उसका पीछा लागी रहूं बावली खोद के, तेरे काम आन जाऊं सूं भूल। एक तो दे दे मन्नै सूट, अर एक दे दे वो ब्लाउज का कपड़ा, दोनों चीज गेर आऊंगी। अर टाइम वो ही बता दिए जिस दिन तन्नै चाहिए है, वैसी वो सीम कै कोनी देती। यही तो बात कहूँ, अक वा टाइम पर ना देवे, टाइम पर ना देवेगी, फिर तो बीच में तो मर जाएगी, फिर फायदा के, फिर न्यू कह गया, "मैं तो इब के पहरूं, इब मैं किस तरह तैयार होऊं?" ए माँ, सीम भी दे ना, तो एक एक बार जचा दे कपड़े जो पहरती शरीर पर जच जा। अर वा इसा काम करे, पहरे पाछे कदे तो वा बाजू छोटी पावैगी, कदे आड़े तै भीड़ा, फिर उसने खोलो, फिर उड़ै जाके उसकी फिटिंग करवाओ। एक बात करे ना। के? काम तो या करे लेवेगी, तू न्यू कर ले, अक सिलाई सीख ले। अच्छे अपने जी करै वा फिटिंग पहरे, अपना सूट कोई ए सीम के पहरे, दूसरा का गेर क्या हो, इतना आदि उसके रिवाज चली जावे। मेरे बस की कोन्या सिलाई में माथा मारना। ए, टीवी चालै भीतरी, वो बंद करना भूल गई। ओहो, करके आई इसने पहले बंद। जा, इसका खटका बंद करके आ एक बार। बेरा नी मसूरी कित्ता आ ज्या सै जमा ए। कर आई माँ। अच्छा, फिर तो ठीक रहे बेटा। हाँ। बेटी, यो फेर बोल गया। लाइट ऑन ऑफ हो है। कोई बात नहीं। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, आज मन्नै जाना है जागरण में। किसके जाओगे? तन्नै बेरा नी, वो नए पड़ोसी आ रहे अपने, उनने माता का जागरण करवा रख्या सै। माँ, क्यों किसे के धक्के खाती हांडै है? अच्छा। बाद में अपना आवे हैं लोग, जब ऊपर ना ठा जा है। जिसका आवे ना, उसे के जाना चाहिए। बेटी, ये कोई काण मुकाण कोनी, ये तो राम के नाम सै। अर कित्ते बैठ के ले ल्यो, ओड़े न्यू सै, सारी संगत आवैगी, अच्छा लागेगा। न्यू मुकाण थोड़ी सै अक आज म्हारे आगे तो हम उनके जावांगे ना, ये तो राम का नाम है, हमें चाहे कद्दे भी ले ल्यो। अर तावली सी तैयार हो जा, तन्ने भी लेके जाऊंगी गेल्यां। ना, मैं कोनी जाऊँ, मेरे बस की ना है, मैं काम करूँ घर का। ए ढिल्लो, के कहूँ तन्ने मैं इबे, रहण दे घर के कामां ने, के समझाऊँ तन्ने मैं इबे। अच्छा ठीक सै, मैं टाल मारूंगी, फिर यो सूट तो गेर के आओ मेरा, सारी बातां छोड़ छाड़ कर काम की बात करो। अच्छा, सूट भी दे आऊंगी, खाण नै ही बता दे, क्यों होठां पापड़ी आ री तेरे? मेरे माँ पाणी कोनी पच रहा, डॉक्टर के जाऊंगी। बस, आंदे डॉक्टरां के, भीतर में घेर लिया कर, डॉक्टर के करेंगे इसमें, बाहर बाहर हांडेंगे तेरे डॉक्टर, जब भीतर में पड़ जाएगा तो किमें। तो सांझ नै आप ले चालो, थारे बेटे नै तो टाइम कोनी लाग रहा। छोरे के साथ चली जाइए, आज तो कह दिया था ना मेरे गेल्यां, बाइक पे बैठ के जाइए, सुथरी लागेगी उसके गेल्यां। यो बाइक का तो साका हो रहा है, वो इतनी तेज भजावै है। हाँ, ये भी कसूता काम, समझानी पड़ेगी उसने। उसके कान न्यू पकड़ूंगी ना खींच के, जिब तो उसका अकल समझ में। ओ सॉरी बाबा, मैं तेरी वो कान पकड़ के बेटा। बेरा ना माँ, आपका ध्यान कितना है। कोई बात नहीं, ठीक है, जा कर ले काम। मैं लौट के ना फिर करूँगा काम थोड़ा बहुत। ओहो, मैं लौट के बेटा फिर करूंगी। देखिए, घर धोलड़ माता होंदी है उसे, घणी ना सोया करे। 10 मिनट लोट लूँ, फिर आप चाय बना दूंगी। ठीक सै, चाय तो मैं बना के दे दूंगी तन्ने। ठीक सै। और मन्ने इस कपड़े में नहीं पानी चाहिए, ठीक है? वा तो इसी सुथरी रहो, बनी ठनी। और तेरा हुलिया देखिए, देखिए। माँ। सूट किसा है, कुर्ता किसा है, के सलवार किसी है, मैं भी पागल हो रही बुद्धू, जाके बनाऊं तेरी खातर बता। चाय बना दो। ओहो। चाय बना दो। ए मेरी बहू रानी, मैं तो तन्ने देख देख के जी जी जाऊं सूं, ना तो मेरा तो लिकड़ जे प्राण जमा। ए ले बना के चा। भाई, मैं तो बहू इसी ल्याऊंगा नागेश आली बरगी, बढ़िया। उसका के फायदा है? वा काम लग कोनी करती, रात जमाओगी तेरे। यो करेगा काम तो। काम तो मैं करया करूंगा, बहू न्यू दिखणी चाहिए घरां, बहू आ रही है, काम करने तेरे पर क्या हांडेंगे आगे पाछे। अरे इसका है, कौन करेगा यार इसका रिश्ता? बे रिश्ता क्या तो कोनी होगा भाई। क्या तो भाई, कुकर हो जाएगा, देखिए इसकी शक्ल। शकल, शकल पे क्यों जा है, लोग कलर के लाग रहे हैं। पोस्ट भी तो देख इसकी। बेशक बह दियो। और के नौकरी वाला? अरे रुक जा रे, मेरी तो छोड़, रहण दे। तू बता बस, तेरे कितनी की बहू आ गई? भाई साहब, मन्ने जरूरत ही कोनी। ना जरूरत तो तन्ने सै, तू तो रात ना हांड्या। क्या ना यार, मन्ने बड्डा भाई का होगा, इसे नु का रे, इसका घर का होगा, कुत्ता भी कोनी भटकदा। भाई की दादी मुंह ढक लिया आवेगी इसका लुगाई। अरे भाई, बड्डी सै वे तो। अरे भाई, बड्डी पल्ला प्रथा का बेरा सै, उनने के चीज होवे सै। आज आलियां देख लिए ना तू, वा तेरै आवैगी जिसी, वा मुँह ए कोन ढकै। तो तू मान्नै है ना मेरै आवैगी, तू न्यू तो मान्नै है मेरै आवैगी। अरे नौकरी की इसी तिसी हो रही है, नहीं तो तेरै को मकोड़ा भी कोनी आवै रे। फिर नौकरी खामखाई में लग गया। अरे खामखाई खातर कोनी करनी यार। मेहनत कर रहे हैं। रात काळा न्यू है यो। और घाम में बैठ बैठ पड़्या है यो। अरे या बात तो है नी सुथरी, घाम में बैठ के पड़्या है। रात नै भी घाम लिकड़्या था इनकै तो। और बता दूंगा, मेरै तो आवैगी, चाहे कितना ए झड़ ले, अपणा देख ले हिसाब। देख ले रो, इसकी बात सुण ले इबे। ठीक है यो, यो तो ले आके थोड़ा नौकरी लाग रहा है। अरे न्यू आवैगी कि तीनों टनाटन, एक नंबर की सुथरी बहू। वा सुथरी सै उसकी नागेश की बहू। अरे उस बरगी कहिए ना, काम कुम ना करवाऊं, न्यू कहूं। बढ़िया राणी ल्याऊंगा न्यू गच, घरां न्यू तेरे बरगा बड़ै तो बाहर तो दबाणा पड़ै। वो काम तो सब करवाऊं मैं। हमें थारै घरां क्यां ना आवां देवां फिर। अरे तो हम तो बाट देखते हांडो, तो हम थारा काम ही हो है। यो बड़ा हमने तो पार्टी पार्टी देनी है। यो बड़न देगा जब आवैगा रे। अबे आवां कोनी यार, पार्टी पार्टी लेणी है ना फिर हम वैसे। अरे कोनी ना फरियाम हो, रांडा माणस नै फरियाम नहीं हो यार, तन्नै दिखेगी ना भीतर है। ठीक है, तो हमें दोनों में मारे रो बात जाऊं मैं। ठीक है, जा, बात लोग ज्यादा हो। हाँ, न्यू ना ज्यादा, घणा कलोलबाज हो रहा था। ठीक करया। बाबू। हाँ भाई। आड़ै क्यूकर बैठा है? आड़ै क्यूकर बैठा हूँ? मैं तो घेर में बैठा हूँ, तू सुणा दे, ड्यूटी पे क्यों ना जाता भाई तू? चला जाऊंगा बाबू, मन्नै छुट्टी ले राखी है 5-4 दिन की, रह लेण दे घरां। अरे क्यां ताईं ले राखी है छुट्टी? के काम खुट रहा है घर में? काम बाबू लिकड़्या हुआ, 100 काम हुआ है घर भी दिए। तू 100 छोड़, मन्नै एक काम बता, के काम लिकड़्या आया? तू न्यू ताता ना हो, न्यू बता कि मैं चाह पाणी पी है कि ना पी तन्नै? अरे चाह पाणी नै फूक दे, कौण चाह पाणी ल्यावै सै? किसे नै न्यू सोच सै कि भाई थारा बाप भी पड़्या सै उड़ै घेर में, तन्नै आज ताईं एक कप ल्या के दिया हो तो बता। गुंजन दे के नहीं गई चाह के मैं? कित्तै ना गुंजन, वा बहू चंपा ल्या के दे दे तो दे दे, समझ गया? अर वा घर तै लिकड़ती ना गुंजन, तू ड्यूटी पर जाता ना, थारा गुजारा क्यूकर होगा भाई? कोई बात ना, फिर और किमे ल्याऊं किमे? कुछ ना, फालतू बातां मत बड़ै। जो मैं बूझूं सूं का जवाब दे दे। कुण से 100 काम है, एक काम बता मन्नै कि यो काम खुट रह्या सै मेरे बिना। खेत में तू जाता हो और आड़ै डांगर ढोर का तू करता हो, कोई भी एक काम तन्नै किया करया हो घर का, बता। बाबू, ले लेण दे 5-4 दिन सांस किमे। अरे। क्यों गेल पड़ रहे हो? उड़ै भी कुर्सी ए तोड़ै सै, वे तेरे धोरै फांसी ना देते। फिर जी, मन्नै 5-4 दिन की छुट्टी ले ली, तो के फांसी आएगी? ना, ना, ना। कोना मत होना है ना। ना। और? अच्छा, तू के मानना है? बाबू नै बेरा कोन्या है? बालक मान रहा है मन्नै। के बात होगी? के बतला रहे हो कि या जमीन नाम करवा दे? तो बाबू, जमीन का के, जमीन तो करवाणी है, आज ना तो काल नाम करवाणी पड़ेगी। और भी कोई जरूरी ना है नाम करवाणी, समझ गया? मेरी माँ जमीन तो, हाँ, के तेरी माँ भी? बीमार रहे मेरी माँ भी। अच्छा। पहले हो जाए यो काम वो भी ठीक सै। अरे बेशरम है, मतलब मार और दे उन्हें, हैं? अरे बीमार, हारी बीमारी किसके ना होती थोड़ी बहुत। तो बाबू, मारण की किसने कही है? तो फिर और तू के कहे है? बोला बीमार हो रहा है। बीमार रहे है, न्यू कहूं मैं, दवाई ना दवा के ल्यान्दा हो, दवा बता। कुछ ना हो रहा होगा, हो जाएगी ठीक। जमीन करा दो इनके नाम। अरे एक और बताऊं? हाँ। ये पहले आला काम ना रह रहा, इधर बूढ़े बुढ़िया मरे, जमीन अपने आप नाम आ जाए है, समझ गया? नाम करानी कोई जरूरी कोन्या। बाबू, 100 लफड़े रहे हैं, तन्ने इन बातां का तो ना बेरा। पहले हो जा रहे ये काम, इब तो घणे चक्कर काटने पड़े हैं, मेरी फाइल उल्टी पुल्टी करनी पड़े है। बेटे, जिस उम्र में तू सै ना, या उम्र मैं पार करके आया सूं, एक भी फाइल ना उधड़नी इब तो। इब तो इधर मरे टप दे ही औलाद का नाम, जितने बालक सैं सारयां के तकसीम हो जाए है। तो बाबू, जै इब हो जाते है, के नुकसान है? किमे नुकसान है इसमें? ना, वो म्हारे सै तो के नुकसान है, यो बता दे। उपज कम दे सै। तो फिर अगवा घट्टे सै। तरवाणी है, तरवाणी जमीन है। ना तरवाणी। और बात सुण ले, अपणा ड्यूटी पर ध्यान दे ले। जमीन पर जितना ध्यान दे रहा है, इतना ड्यूटी पर दे ले। तो दे तो रहा। ना, बता दे रहा। तेरी छुट्टी ले ली, के फांसी आगी? मेरे दादा ने भी तो थारे नाम करवाई होगी, तम करवा दो। हम थारे की ढाल इतनी बेगैरत औलाद ना थे अक बाबू के स्यामी बैठ कर हम जमीन की बात करां। तो बाबू, इसमें बेगैरत वाली बात के होगी? मैं तो लाडां में कहण लाग रहा हूँ, तू तो खामखा बुरा मानना है। बात सुन ले छोरे। न्यू कह्या करें, हेल्ला रिजक अर भाने मुफ्त। यो तेरा हेल्ला सै, नौकरी मिल रही सै बेटा, अपनी ढंग तै कर ले। ठीक तो है। लाग तो रह्या बाबू करण, और क्यूकर करूं? के करे सै तू, मेरे या समझ में ना आ रही, तू 5 दिन तक करे के सै घर में? मतलब मैं तमने ठाली सवा नहीं रह्या। नहीं सवा रह्या। तड़के लिकड़ूं, गधे ढाल सारे दिन काम करूं और सांझ नै आके पड़ूं। जो 2-4 दिन रेस्ट मार लिया तो मतलब मैं फ्री का नाश तोड़ दिया दी। इस संसार नै, पूरे देश नै तू डाट रह्या सै बस गधा बन के। मैं कितना इसा कृष्ण भगवान बाबू। फिर? फिर ले लेण दे 5-4 दिन सांस। ना, ना, ना। खेत क्यार में हांडे हूँ। इब इसकी कती खिचड़ी मत बनावे, तड़के अपना होके तैयार, तड़के ड्यूटी चला जाइए, समझ गया? ठीक सै बाबू। हाँ। और किमे आदेश? और कुछ आदेश ना। और रही बात, आज छुट्टी कर रह्या सै, तो पाणी देणा सै, तू चला जाइए, वो सारी हाण करे है। बाबू, ऊं गेड़ा मार आऊंगा, मोटरसाइकिल लेके चला जाऊंगा, देख आऊंगा गोर गमिंडा, पाणी पुणी इसा है, कित्ते गोर गमिंडा ना के लिख राखी सै, अक तू घर में सोवेगा और वो सब किमे करेगा। बाबू, सीधी बात है, मन्नै लागे डर, सांस पलोटी है, सौ बात पाऊं, नाली खूब। अरे, ना, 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 मतलब, उन्हें बेशक खा लो, ऊ ताई वे सांप सपलोटिए, उनकी बुआ के बेटे सैं, उन्हें कुछ नहीं के, तेरी बाट देखें सैं उड़ै बैठे। उसने तो जाण लाग गए वे, ठीक है। मैं एक आधी बार जाऊं, माड़ा खामखा को लड़ गया तो हो जाए चांद का नफा। ना बाबू, झूठी बात है। इन्हें कह्या करें कामचोरी, हरामखोरी, ये दोनों गुण पैदा हो रहे सैं तेरे में। अच्छा, इब या कामचोरी क्यों हुई? देख आऊंगा, संभाल आऊंगा, वो थोड़ा है। और जब वो भी या बात कह देगा तो मैं देख आऊंगा, संभाल आऊंगा, ये थोड़ा है। मन्ने सारे जीवन करया, जब मैं तेरे दादा तै या बात कहता तो तेरा दादा इतना छोला था, सारी नै दे दे गौशाला में, समझ गया? तो बाबू, इब तो गौशाला में देने के तो कोन्या, ना तू दे सकदा री। क्यों? क्यों कहती, नाम करवा दे उसने। किसके नाम करवा दे? हम कराते रहेंगे गौशाला में। ना बेटा, मैं इतना बावला कोन्या। न्यू कह्या करें, पूत कपूत तो क्यों धन संचै, और पूत सपूत तो क्यों धन संचै। अगर घर में कपूत पैदा हो जा, तो चाहे कितना ही जोड़ दे, वो का भट्ठा ठावैगा, आग लावैगा। और जब बालक हो जा सपूत, तो बेटा उन्हें धन की जरूरत कोन्या, उन्हें कमाउण खाण जोगा बना दो, वो फिर अपने आप कमा खा लेगा। बात इसी है बाबू। हाँ। ये बात ने मेरा जा सिर के ऊपर गए, मेरा कुछ समझ में नहीं आंदा। ठीक सै, हाँ, तू मैं तो अपने काल तो अपनी नौकरी पे चला जाऊंगा। ठीक सै। हाँ, अपनी ड्यूटी देख लिए तड़के तै, जा। कि मैं फिर चाह पानी कहूँ? हाँ, चाह भिजवा दे, तेरी माँ ने भेज दिए, देख न चाह। मैं कह जाऊंगा, इब जो देगा वो दे जाएगा। माननी तो सै नहीं तने मेरी बात, ठीक है? जा तू, माननी तो सै नहीं। इतना यो न्यू सोचे है कि मन्ने की आंख्यां में यो लालच दिखता कोन्या। अरे न्यू ना बेरा बैठे, मन्ने दुनिया घुमाई सै लठोली पे। गेहूं दास चढ़ गई, सुक्के बस बोरी भर जाए। तेरे तो दास चढ़ गई। क्यों छोरा काम में इतना टूट गया? नींद तो तेरी लुगाई टूटे रह सै, और तो कोई काम का हाथ लगांदा कोनी। माँ, मैं तो न्यू ना कही कि कोई और काम का हाथ को लगांदा। इब देख, एकलन सारी टंकी बाहर गिरी गेहूं की, गामड़ा में सुखाए सै और सूखदी बोरी भर के धरूंगा। तो तेरी लुगाई ने लगा ले, उसके क्या हाथां का मेहंदी लागी, उतर जाएगी वा। ए माँ, उसको थोड़ी बुखार सी हुई थी, फिर मैं कही थी आराम कर ले, न्यू लाग रही थी सेती। जिद्दे तो वा सिर पे बैठी सै मार के मंडासा, तू ही तो काम का कोनी। जिद्दे वा इतनी बोले सै, ना उसकी इतनी हिम्मत कोनी, वा इतनी बोल जा। तो माँ न्यू बता, तेरा कौड़ा कौन सा काम ना करे उसने? हाँ? बताऊं? अक एक एक गिणवाऊं? बता, कौन सा काम करना, वो ही कर दूंगी। गिणवाना सै, अक या नहीं बताना सै? तू माँ बताए दे, गिणवाना में तो इतनी लंबी लिस्ट ले ही पाओगी तू। बता दूं? बता। सवेरे उठा वा काम लागी, उठदे वा जावे बिटोड़ा में, घर की पोणी ना रोटी टुका, ना उसने करना झाड़ू पोछा, ना उसने धोने कपड़े। के काम गिणाऊं भाई, ये तो काम घणे होगे। सवेरे पहले ओड़े बैठण का काम चाल जाए के? लुगाई का हो बखत तो उठना, सवेरे पहले घर में झाड़ू काढो, पोछा लाओ, रोटी टुका करो, ड्यूटी वाले ड्यूटी पर जाओ, पाछा करी जाओ भाई सारा दिन काम आपका। माँ, मन्ने न्यू बता, तू सोकी आली बहू की बताण लाग रही सै, चंपा की बताण लाग रही है ये बात? जिक्रा गुंजन का कोनी, जिक्रा चंपा का सै। गुंजन तो मौका देंदी कोनी कहण का, बता कता के सारे काम करी जाओ सै। तो माँ, काम तो चंपा भी करे है, बेरा ना थाम कुण सा दिन देख ले कि वा दोफार उठी है। अच्छा, बहुत घणा काम करा भाई। अर जितनी तू उसकी मेर ले रहा है, इतनी तो कोई लेवे ही कोनी छोरे। छोरयां नै होया करे अपना काम तै मतलब काम। सासू का काम हुआ बहुआं तै काम कहने का, फिर तो वो मौका देंदा ए कोनी, तन्नै तो ये उरे बिठा ली। अर बेटा पिस्तावेगा, जिस दिन तले तारेगा जिब, बस तेरी बुआ बन जाएगी वा। माँ, इसी कोई बात कोनी है। तू चंपा की इतनी बुराई करे है अर चंपा तेरी बड़ाई करदी ना थकदी कदे। अरे मैंने कौन सी बुराई कर दी उसकी, न्यू तो बता दे। काम की तो बेटा कही ए जाओगी, सारा काम में या किलकी पाट रही है। अर घर नै तो या काम करती ए कोनी दिखती, सारा दिन बाहर ही लिकड़ी रह सै। तो बाहर बाहर के कामां तै काम ना चाल्या करे बेटा। तो माँ, गाँव वाले की तू ना मानना है, गाँव वाले तो भाठे बड़ाऊ होया करें। वो तो न्यू चाहवें इनका बस रहा है ना सुथरा किसे ढाल उजड़ जावे। ओहो, या सोच भी थारी ए सै। अर के तेरी, के तेरी लुगाई की, तीसरा आदमी की तो या सोच सै कोनी। ठीक सै माँ, जो किमे काम में कमी लागे ना, तो बता दे, मैं कह दूंगा चंपा नै, वो सुधार लेगी आपके। थम काम ए तो कोनी करदे, ना तो थारा खेत का बस का, ना थारे पे घर का बस का, तो के सिर फोड़ के खाओगे म्हारा, न्यू तो बता दे। तो माँ, मैं तो जिम्मेदारी पूरा संभाल रहा सूं। और छोटला भी आजकल ऑफिस में ना जांदा, घरां बैठा रह सै। स्याणा ना बणे, तड़के जा सै, शाम नै आके बड़ै सै, आधी हाण तेरी लुगाई टूक बणा के दे सै। हाँ तो थाम फिर ऊपर न्यू भी कहो, काम ना करते। आधे दिन मेरी लुगाई टूक भी बना के देते है, फिर वो के करे है? बना के देवे ए कोनी, जिबे तो रोला सै। सवेर की रोटी उसका जुम्मा सै, शाम की रोटी पावे कुण जाने। तो माँ, काम के दो हिस्से क्यों करण लाग रही है? न्यू कह भाई, दोनों ना रल मिल के करें। घर में दो बहू होंगी ना, तो बड्डी का के काम होया करे? सवेर की रोटी पोणा, छोटी का के हो? शाम का संभालना। तो यो मतलब कोनी अक सवेरे वा भी रोटियां में पिड़ी जा, शाम वालियां में भी। क्यों भाई, उसकी के काठ की देही है? जी तो उसका भी होगा, वा भी के बिना दर्दां की है। दर्द तो उसकी माँ नै जामे होंगे, जी तो उसके भी लागे होंगे। वो तो सही माँ। वो तो सही माँ। देख, एक घर में दो फाड़ होड़े कोनी अच्छे, चाहे काम के हो, चाहे होंदे हो। एक तो मेरे तै है ना शिक्षा ना देवे, मेरे तै पहली नाज खाणा ना सीख्या, अर ना मैं तेरा जाम रही, तू मेरा जाम रहा है। तो इसा कौन सा काम कर दिया हमने, तम इतनी बड़ी बात कहने लाग तो बोलण लाग रहा, न्यू तो तेरी रांड बोली जा, न्यू तै बोली जा सै। तो रांड का सिखाया होड़ा बोल रहा है। तो ज्यूं हुआ ही वो रांड कित तै होगी, क्यों उसकी चूड़ी फुड़वा हुई? जिते तो कहा करे रांड का गुलाम, तो तू हो रहा रांड का गुलाम। ए माँ, मैं तो चमचा उसका। काम का गुलाम सूं, 24 घंटे काम में काम करे जाऊं सूं, घरां हूं तो भी काम करूं सूं, खेत में जाऊं उड़े भी काम करूं। हाँ, हाँ। रात में सारी रात तो सापा ए पावां हम तो। के? के बोल रहे, दोबारा बोलिए। रात में पाणी लगाणे हाणी सापा ए पा के आणे पड़ें हमने। सापां के पा कोनी कहा करे बेटा, न्यू कहा करे सापां का मुंह रहूं। कहावत कहण भी लाग्या, अर फिर वा सीखी भी कोनी। पहले तो कहना सीख ले, कहा करे के। ए, मैं तो समझ समझा। अर तू तो एकला कोनी रहंदा सांप के मुंह में, दुनिया ही रह सै। जो जमींदार का बेटा हो गया ना, उनका काम ए यो रह गया। पढ़्या हुंदा, अच्छी बड़ी पोस्ट लागता, नौकरी करता, फिर क्यां नै तन्नै सांप के मुंह में रहना पड़ता, क्यां नै तन्नै डोले छेड़ने पड़ते। अच्छा, पढ़े लिखे सारे नौकरी लग जाओगे? लग जाए, हम बताओ। तो थोड़े देख लिया, शौक तै ज्यादा पढ़ रहे हैं, लास्ट में जमींदारा करना पड़ा उनने, सारा धक्के खाए। तन्नै तो लोगां के जो नीचे रह रहे हैं ना, उनकी तो रीस कर ले, जो ऊंची पोस्ट पे लाग रहे हैं ना, उनकी रीस करे। अक वो इतने बड़े जज बन गए तो हम भी बन के दिखावां। यो जरूर राख भीतर में, जित कामयाब होया करे आदमी। तो माँ वा पढ़ाई न्यारी होया करे जज आली तो। और स्कूल में पढ़ी ना बने, कॉलेज में जाना पड़ा, आगे फिर यूनिवर्सिटी में पढ़ना पड़ा है। सुन मेरी बात। कई साल कोर्स करना पड़ा है। मन्ने बेरा सारा। वाए बात सै, स्कूल में ना गए ना, तो जांदे तो देखे हैं। पहले तो छोटे स्कूल तै जावे, फिर बड़े तै जावे, फिर उस तै बड़े तै जावे। जिदे जाके जज की नौकरी मिलती होगी, अक वा खेत में बैठण तै मिल जाएगी, कापी बिना हाथ में ले तो मिल जाएगी। तो माँ, उस टाइम जे मतलब काम नहीं संभालवा ना, तो अपनी खेती खराब होने लग रही थी। मजबूरी थी मेरा स्कूल छोड़ना। तेरा बाप अपंग कोनी, 20 फुटा सै, यो कोई कम कोनी है, ठीक सै, झोटा वर्गी देही ले रहा है, हाँ, कमा सका था। तू ठाली बैठा दिख्या ना, जित तेरे बाप ने तू खेत में लगाया था। अच्छा, बाबू के टीबी हो गई थी और 2 साल खाट में पड़ा रहा था ना, जिब सारा घर संभाला था मैंने। मन्ने तो ना बेरा पाट्या, वो कद होगी थी टीबी? तन्ने बेरा क्यों? तेरा स्कूल तै मतलब टलन की खातर टीबी होगी थी वा ना? माँ, और तो कोई कहंदा कि धक्का तो बाबू। अरे ठीक सै, मेरे गेल माथा ना मारे। ले भाई, उल्टा चोर कोतवाल ने डांटे, सारा छो मेरे पे झाड़गी। पैर दाब दे मेरे। मेरे आप भड़कन लाग रहे। सिर मेरा दुखै है, और आज हरकत होगी। तेरी गैल हरकतें होगी अगर काम धंधा ना देखेगा तो। अरे इब के है, थोड़े दिन रुक जा तू, तन्ने भीख मांगते दिखा दूंगी मैं। ढंग तो मन्ने लागे है यो होने। मेरे पैर दाबेगा जब तेरा गुजारा चलेगा, मैं अपने घर तै किमे रुपये लेके आऊंगी, जब तेरे खर्चे पाटेंगे। पॉइंट है बात में। खर्चे तो मेरा ढूंढ में ही पाट जाएंगे। पाट लिए। बस ए भाई, खो गई। या देणी बाकी रह रही। मीठी गोली। टॉफी तो तू ए चूसिए, मीठी गोली मेरे तै ना देवै। जो काम की थी, वो काम कर दिया? घर क्यां ती भी आए थे। इन्हें ना दिए जा। हाँ, इन टॉफियां दिए जा। और सै के तेरे धोरै? तू न्यू सोचै है, ये टॉफी दिए तै बड़ोई में आ जाएंगे। कित जा रही तेरी अक्ल? तो और के करूं, तू बता दे। मेरे सर नै फोड़ दे, लाके भाठा बाहर तै। मन्नै इसा लागै बाबू भी बात बणन ना दे। गैल पड़ रहा है, नौकरी पे क्यों ना जाता, नौकरी पे क्यों ना जाता। कुछ कहती तो ना सुण लिए तू। तो के करूं मैं? बाबू दी किमे चाह पाणी भी दिया कर। अच्छा, यो सही सै। मैं घर का सारा धंधा फूके जाऊं, माँ बाप का आगा हांडे जाऊं और तू कुछ करै कोन्या। और कमी खोट मेरे में काढ, जब तेरे तै काम नहीं बणै, क्यों? अरे बस चंगरे क्यों है यार, तू तो ले हर ठाडू बोलण लाग जा है। जितना मेरे बस का उतना तो करण लाग रहा हूँ। के बस की है तेरे? कुछ भी कोन्या। क्यां तै? क्यां तै के? एक तेरे भाई नै देख ले, एक तन्नै देख ले, सबकै मैं काबू कर जाएगा, तन्नै जब बेरा पाटैगा, इतना नहीं। इतना स्याणा ना हो। हाँ, तो तू भी स्याणा कोनी इतना। जब देखो मजाक मजाक लगे रहेगा। पहर के जींस टॉप नै, करता ना धरता ना, ठा ली आदमी। तो दे तो राखी है माँ ती मीठी गोली। फिर बणी किमे बात? बात बण जाएगी तो सारे काम हो जाएंगे, आड़ै थोड़ी बैठा पाऊंगा मैं। हाँ, हाँ, तू तो महात्मा, तन्नै आगे का बेरा पाट जाए। आगे की सोच के चालै है, जो तेरे भीतरले में है, वो ए पूरी हो जा है। तो के करूं, सारे तो बाजे बजा के देख लिए। तेरे तै किमे कोनी हो, ये बाजे तो मन्नै बजाणे पड़ेंगे, जब जाके किमे हाथ में आवैगा। ना तो मैं तो धंधा फूके जाऊं, पूरा दिन पागल होई रहूं, और तू आगा आगा हांडे जा है। और के वो करां? इसा खेल खेलेंगे आगे तो सबकै मैं ठा जाएगा, हमनै बेरा भी नहीं पाटैगा। अरे ना, कुछ ना खेल खेलना, के खेल खेलण दे। रविंद्र नै तो खेत में तै फुर्सत नहीं, अर इस चंपा नै तू घर के काम तै फुर्सत ना लागण दे। हे बावळा, तन्नै कोनी बेरा आदमी के भीतर के चाल रहा है। दिखण में सूधा लागै है वो, मन्नै बेरा है दोनों लोग लुगाइयां का। और बाकी हमनै के बेरा कि उनके चाल के रहा भीतर में। हम तो आगे की चाल चालांगे। आई समझ में? आपां सूधे तो। रहण दे, सौ चूहे खा के ना बिल्ली आ जा ना चाली। तो के करां तुझे मैं? एक काम कर दे, माँ अर बाबू के बीच में खटमट होगी ना, जब काम चलेगा। मैं बाबू धोरै गया था, अर यो जमीन का जिक्रा करया ना, बाबू पड़ गया मेरे गेल। अक इब तै पहले जमीन तुड़वाण की के लाग रही है, न्यू है, फलाणा धकड़ा, अर पहले गुंजन को काम ना कर दी। हाय, पहले तो झूठ बोलण आळे मर जाया करते, अर इब जिंदा बैठे हैं। अच्छा, आप बताओ, पूरा दिन धंधा नहीं फूके जाऊं मैं घर का? अरे, मैं तो मानूं इस बात नै, पर घर के भी मानदे हों। मैं तो मानूं, तू का दे आ मीठी गोली। या रविंद्र ती देणी है, चाहे बाबू ती देणी है, माँ ती तो दे दी। हाँ, राजी होया रै कि मीठी गोली चुसा चुसा के तेरे काम हो जाएंगे। होणे ही तो। हाँ। आज ना तो काल हो जाएगा। तू कती फुद्दू मान रही है ना मन्नै? फुद्दू नै फुद्दू, नहीं तो और के मानांगे हम। खा लिए भाई, जब अपणी ए लुगाई न्यू कहण लाग जा तो फिर जीण का भी के फायदा रह गया? इसे तो काम ना चलै गुंजन। तो और के करूं मैं? मैं करूंगा, तन्नै कुछ ना करना है। करां के जुगाड़ पत्ता। मेरा आगी समझ में। के? पहले चाय बना ले, फिर बताऊंगी। मन्नै इसा लागै है बाहर बाबू है। बाबू ती चा ना दी तन्नै आज? मैं ल्याऊं बना कर। ल्याऊं बना के नहीं, बना के दे दे। ठीक है जी। घर के दुखी ना होण दिया कर। अरे, के कर रहा है रविंद्र? बाबू जी, 40-50 एक ईंट सै, खिंड मिंड पड़ी है ना, जचा द्यूं आड़ै कूण में, नहीं पायां में आंदी आड़ै। इन्नै तो पाछै जचा दिए। हैं। एक बै उरै आ तू। बोल बाबू। क्या बोल? बता। हाँ। तू भाई, 3 महीने पहले मेरे तै 5000 रुपये ले गया था। अक बाबू, मन्नै किसे तै देणे हैं। किस तै दिए थे भाई वे? वो कालिए तै दिए थे बाबू, श्यामाला सै ना, परले बगड़ में रह। उसको फिर आए उल्टे? बाबू, उल्टे तो ना है, ये तो फोन भी ना ठांदा। इब के करूँ तू न्यू बता, उस टाइम इसी इमरजेंसी मांग लिया अक दिन, बोला भाई मेरी माँ बीमार सै, एडमिट सै भ्याणी, अर रुपये सख्त जरूरत सै। बेटा, तू रह गया कत्ती भोळा, तन्नै दुनियादारी का कती नहीं बेरा। अरे जब कम तै कम मेरा मुंह माथा तै फूक देता, अक मैं उस तै दूंगा, उगे दुनिया मांगे है, उन्हें दिए सैं किसे के लेके उल्टे। अर बेटा, जो ये लेके जिन्हें उल्टे ना देणे होते ना, उनकी इसी इमरजेंसी पाया करे। तो बापू, उस टाइम तो कती आंख्यां में पाणी लिया, रोण लग गया। बोला, भाई देख ले, मेरी माँ की जिंदगी तेरे हाथ में सै, लाख दो लाख तो मांगदा कोनी, 5000 रुपये चाहिए उन्हें। ये फिर? बाबू, इसी सिचुएशन में कौन नाट जाओगा, न्यू बता। 5000 में तन्ने बचा दी जिंदगी, हैं? उसकी माँ तो हांडे है, इब के बताऊं? कुछ हो रहा हो जब बे, वा तो ठीक कहती, जाके बेशक बूझ ले। ना। उन्हें तेरे धोरै लेणे थे रुपये ना के। बाबू, बीमार तो थी, चार पांच दिन पहले मिली थी, उस टाइम तो पहले, जिद खांसी खुसी दाव थी उसने। अरे खांसी खुसी, ये खांसी, जुकाम, बुखार, ये नॉर्मल चीजें हैं। अच्छा, ये बाबू, मैं तो सीरियस सोच गया उसने, माँ पे कहते टीबी टाबी हो रही हो। अरे वाह रे, टीबी तू म्हारे करेगा, तन्ने इतने दिन हो गए समझाते रहे, तेरा अक्कल लागती क्यों ना? है, थोड़े दिन में बालकां आला हो जाएगा, पर तेरे में बुद्धि नहीं आई भाई। तो बाबू, इतना कठोर दिल कोनी मेरा। इब कोई रोण लाग जा स्यामी आके, और न्यू कह दे, "भाई, मैं तो मजबूर सूं," फिर तो काम आणा ही पड़े। और माणस का माणस काम नहीं आओगा, तो इस जीवन का फायदा के है? अरे वो ज्ञानी जी तै इसा करे, तेरे थपड़ियां की दूं गेर के ने, पर बराबर का हो रहा सै। न्यू कहा के ना, जब बाप की जूती बेटे के पाँव में फिट आ जा ना, तो फिर वो बेटा नहीं रहता, दोस्त हो जाए है। अर तू तो कित दोस्त यार, तू तो आज भी वो है, 7-8 साल के बालक जिसी बुद्धि ले रहा है। बाबू, तू तेरे मुंह तै न्यू कह ले कि तेरे दो थप्पड़ मारने जी करे, फिर मन्ने बेरा है, तेरा हाथ उठेगा ना मेरे खातर, तो आशीर्वाद देने खातर उठेगा, ना कि मार मारने खातर। बेटा, मैं तन्ने फेर समझाऊं सूं, तू एक काम कर, ये खेती बाड़ी का तो क्या मैं माड़ा बहुत मैं कर लूंगा, किते तू भी नौकरी पेशा देख ले। बाबू, हैं? अनपढ़ आदमी ने कुण नौकरी लगावै था? अरे बेटा, फैक्ट्री फुक्ट्रियां में खूब दें सैं। बाबू, ना मिलते इतने रुपये, आप ही सोचण लाग रहे सो या बात। और फैक्ट्री में जाओ ना, कती बाल की खाल काट लेवैं सैं। पूरे दिन तो काम करावेंगे 12-12, 14-14 घंटे। तनख्वाह देवेंगे 10,000 रुपये, 12,000 रुपये। फिर तो माणस न्यू सोचेगा, इसतै आच्छा आपां खुद का ही कर लो भाई किम्मे। बेटा, तन्ने एक बात बताऊं, अगर महीने के बंधे 1000 रुपये भी आण लाग गए हैं ना, वे बहुत काम आवे हैं। आदमी ने न्यू बेरा रहे सै, अक मन्ने यो महीना ये 1000 रुपये में काटना सै। और जब आदमी के पास महीने में आण का सोर्स नहीं होता ना, तो बेटा वो दुखी रहा करे। इस बात ने कहूँ सूं मैं। तो बाबू मान ले तेरी बात, ये तो बेरा है, मेरा दिमाग इतना तेज है कोनी, मैं फैक्ट्री में लाग जाऊं, उड़े कट्टे ढोने पड़ेंगे, के फायदा है? अपना खेत में चल जावां आराम तै। देख, मालिक देण पावेगा ना, उस दिन देखिए कि भिन्ना वाली तनख्वाह ने माफ करेगा जमींदारा। अरे तेरे की, और मेरे के छोरे ने देखे था, राल गेरया था, इतनी इतनी रालू था। अर इब देख वो एक फैक्ट्री में लाग गया था। अर इब देख की तरह तले के दाब के जा सै। बेटा बाहर लिकड़ेगा, दुनियादारी ते मिलेगा, सारा ज्ञान हो जाएगा। तो बाबू, उसका फड़ापा कोनी वो दिन, उसने दो नंबर में करया है सारा काम। बेशक आज रुपया आ गया हो, इज्जत सै उसकी किते? 1% भी इज्जत हो बता दे गाम में। गाम का आदमी तो मुंह तै ना बोलता। चोरी डकैती करना। अरे चोरी डकैती ना करता बेवकूफ, मैं न्यू कहूँ तेरे में बुद्धि कोना। वो फैक्ट्री में नौकरी करे सै, तड़के टिफिन लेके लिकड़े सै। तो बाबू फैक्ट्री में रोल करना सामान की और चोरी डकैती में तो आवै सै। ये नहीं होता, फैक्ट्री का सामान सै, बाहर लेके मंदे भाव में बेच देगा, चोरी कोनी होगी वा? एक किस्म की फैक्ट्री में डाका मार दिया उसने, डाका मार दिया तो डकैती कुहावैगी या बात। तू मैं बताऊं, अपना पिंड छुटाण का मारया, दूसरा में सब में कमी काढ देगा, पर अपनी बुद्धि में कुछ नहीं बड़न दे। तू वो भरया होड़ गिलास सै, अक जितना घालांगे ऊपर ए जागा। बाबू, मेरे समझ में कोनी आई बात। ठीक सै, मैं अपने जमींदार खुश हूँ, भारत माता जुड़ रहा हूँ। ठीक सै, माता मेरा पेट भरण लाग रही सै, बहुत सै मेरे खातर। जे अपने किल्ले के मण गेहूं आवै तो भी खुश हाँ पी, और 50 मण होगा तो भी खुश हाँ। अरे आज तक खुश है, ये दो किलड़ी सै, काल ने मान ले दोनों भाई अलग अलग हो गए, ये दो जगह होगी, फेर वो एक किलड़ी में के कर लेगा फूफा? मैं तो न्यू कहूं सूं, अक भाई तू अपना आगे का भविष्य भी देख। बाबू, या नौबत कदे कोनी आवे। मेरा भाई छोटा है मेरे तै, अर देख, मन्ने मेरी जान तै प्यारा है, मैं उस तै न्यारा हूँ कोनी। अरे ओ बेहूदे, हम पां पसार जांगे, ऊका अपना परिवार होगा, तेरा अपना परिवार होगा, फिर तम न्यारे ना हो, ये बहुएं न्यारी हो जाएंगी, फिर कित जाओगे? तो बाबू, जब दो भाई इकट्ठे रहोगे तो बहुआं की इतनी हिम्मत थोड़ी होया करे। और ऊपर तो जितना अच्छा वो मन्ने लागे है ना, मैं भी उसने इतना अच्छा लागण लग रहा हूँ। बेटा, भाई अगर 100 हो ना, अर वे बिना ब्याहे थ्याए हो, बेटा, वे कट्ठे रह लिया करे। लेकिन जब बहू आ जाए ना बेटा, बहू आए पाछे भाइयां की ना चालती, उनकी भी मजबूरी हो जाए उन बहुआं की मानना। अर एक बात और बाबू, देख, तन्ने तेरे मुंह तै कह तो दी भाई हम चल जावांगे, फिर क्या होगा? ये ऊपर वाले ने कह रहा, मेरे सांस कम लिख रहा, क्यों? कह रहा, मन्ने थारे से पहले जाना पड़ जा, छो नहीं बाबू। मैं मेरे साले के ईंट मारूंगा सिर पे, न्यू कह, बिटोड़े के मुंह में तो गोसे लिकड़े, तू तो बिटोड़ा से, दूर बिटोड़ा ही रहेगा। बाबू, भगवान ने मैं या कहूँ, मेरी उम्र भी मेरे बाप का लगा हुआ है, ठीक से? हाँ। हाँ। ताकि मैं घिसड़ घिसड़ मरूं, हैं? ओ, तन्ने घिसड़न दूंगा बाबू? सेवा ना करदा मैं तेरी? ले अब तेरे पां दबाऊं। अरे, देख दिखा। डट जा। हाँ, अर बाबू, हाँ। डॉक्टर ने के कह दी थारे, जराब पहरण की, जराब काढ दे कोनी। बेटा, न्यू कही से, मेरे एलर्जी से पायां में, भाई पहरे राख्या कर, डॉक्टर ने कही थी, मैं काढता ही कोनी ये। तो बाबू। काढते ही गड़बड़ बने से, के जैसे बेरा ना हवा तो होवे से, के बेरा ना बेटा यही रेत माटी तो होवे से, जब पायां में खोसनी सी लाग के और वो उतरन लाग जा से खाल। अच्छा, तो हाँ। बाबू, मेरी दादी न्यू कहा करती, थोड़ी बहुत एलर्जी हो जा ना, वो नारियल का तेल लगा लो, उससे ठीक हो जाएगा। फिर तुम डॉक्टर चक्कर में क्यों पड़ रहे हो? तेरे दादी की बात तो याद से, और मैं इतना भौंकण लाग रहा, ये मेरी बात तेरे भेजे में ना पड़ती। तो बाबू, मेरी दादी तो नाड़ी वैद ने माफ करा करती, इससे इसे बताया करती, भाई किसे के लिकाड़ा लिकड़ जाओ ना तो घर ते बाहर ना लिकड़ो, भीतर रहो, झाड़ा लगवाए ले, नीम के पानी ते नहा ले, रोटी नहीं खावे, घी नहीं खावे, बेरा कोनी किसी किसी बात बताया करती। बेटा, वो टाइम था, बिना खाद पानी का खाना होया करता। हाँ। आज निरा केमिकल खा हैं, इब उन ते देसी दवाइयां ते बात बनती कोन्या। तो बाबू एक काम करा। हाँ। इब का एक किल्टा अपना ना, बिना यूरिया का, डीएपी का वो कर लिया फसल का, अपन गेहूं बो देंगे, बढ़िया खाण हो जाएंगे। हाँ, खाण ताई तो अपने 2 बीघड़े में बो ले, वो है बतेरा। अच्छा। हाँ, फिर होंगे कम वे। बेटा, कम होगा, अपना खाण ना हम आदमी के हैं, छह आदमी हैं सारे, अपने तो चल जाएगा। ठीक से, ले खेत में जाऊं मैं, आज पानी का वार भी से, शाम ने खेत में रहूंगा उसके तो। और जो मैंने कही इस पे थोड़ा गौर करिए बेटा। ठीक से बाबू, कल किसी ने रुपये दूंगा ना, हाँ। तन्ने पूछ के दूंगा। अरे रुपये तो आ जाएंगे, मैं नौकरी की बात कर रहा हूँ। ठीक से बाबू, मन्ने खेत में जाना हूँ, आ रहा से। नौकरी, नौकरी, मन्ने ना करनी नौकरी नाकरी। मेरा फदड़ू रह गया भाई, यो छोरा भी, इसमें अक्कल ना आवे। इन्हें समझाण समझाण में तो मैं बावला हो लूंगा। एक बात बता चंपा। के? तेरे माँ बाप ने किमे सिखाया कि नहीं? मेरे माँ बाप ने तो बहुत कुछ सिखा रखा है, फिर तू ए आंधी हो रही है। तेरे ते भेड़, अगर सिखा रखा है तो उन कपड़े ठा नी सके थी, वो रेत में पड़े। के बात, तू आंधी हो रही है? तेरा हाथ कोनी, तन्ने दिखदा होगा, ठा लेंदी। मन्ने तो ठा के धर दिए, और मैं ना करूं तो और करा कौन? तू तो रानी सारनी छोड़ रखी है। घणी बकवास ना करे, लिमिट में रह के बात कर, तेरे तै बड़ी हूँ, इज्जत तै बोल्या कर। करेगी ना तो? मैं क्या करूंगी? तेरे गेला कर भी के सका है? तू तो पागल हो रही है, तन्ने न्यू बेरा नी छोटा है कि बड़ा है कोई। मेरे सींग जाम रे के, अक तू ए से समझदार है। देख गुंजन, प्यार तै समझाऊं, हाथां तै बात नहीं करेगी, मुंह तै बोल ले। मैं तो हाथां तै बात करूंगी। अच्छा। अगर तू ये सुधरेगी तो। रसोई में न्यू का न्यू सामान गेर दे, कदे ठा के धरे है? उन्हें मैं संगवाती हांडूं, तेरे बाप की नौकर हूँ? अच्छा, तो तू नौकर कोनी, मैं नौकर हूँ इस घर की। तन्ने आवे बोलण का लखण है? मन्ने तो भतेरा लखण है, पर लागे तेरी माँ रांड ने लखण कोनी दिया। रांड नहीं कहते मेरी माँ ने, ठीक है? नहीं, क्या था बोलने का तू इतनी बेवकूफ? आंगली दिखाने की जरूरत नहीं ना, हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी मेरी भाभी आली का। घणी बकवास ना करे, बहुत बक बक सुन ली तेरी मैं। क्या करेगी? क्या करेगी? क्या करेगी बताइए? जो मैं कर सकूं नी, वो तू कदे भी कोनी कर सके। इतनी औकात ना है, और ना तेरे लोग की इतनी गुदड़ी, और ना तेरे घर की, आई समझ में? जानू, गरीब हाँ, अर ने बोला नी, तो इसका मतलब न्यू ना जानिए, तन्ने किमे ना कहवेगा कोई। गरीबां ने ना, मैं अपनी जुत्ती की नोक पर रखा करूं। अरे तू देख, घर का क्यूकर काम करेगी? मैं ही सारे करूंगी अर तू मेरे आगे डोलती हांडेगी। अच्छा, इतनी बड़ी बन गई तू, आपने आप नै घणी महान नी समझणा चाहिए। धरती पे पैर धर ले, उसे में भलाई है। मैं तो सारी उम्र न्यूए काचे काटूंगी अर हम धरती पे पां क्यूं धरां, जबकि मेरा लोग कमावै है अर तेरे पल्ले के है? कुछ भी ना। साबत दिन घर की नौकरानी बनकर काम करणा अर जी हजूरी करणा। दीदी के खाओगे, के पियोगे, मम्मी जी, यो है तेरे नसीब में। बेरा है, एक माँ तेरी थोड़ी घणी मेर ले ले नी, जो तू रे सिर पर धर ली। अर जे मेरे बराबर काम लगावै, तेरी या जबान कोनी चालै। के करूं, मैं तो भतेरा काम करती हांडे जाऊं, पर माँ ए न्यू कहै, बेटी तू रेस्ट करया कर, तन्नै कोई भी दिक्कत हो मन्नै बता दिया कर। पर माँ मेरी सुणती ए कोन्या। मैं तो भतेरी कही जाऊं, चंपा नै थोड़ा बहुत आराम दे दिया करो, आडी उडी दुखण लाग जा साबत दिन काम करके नै। घणी बकवास नहीं करेगी, जाणू तन्नै मीठे लपोसे लगा लगा के। आप तो बैठी रहवै, मन्नै काम करवाए जाएगी साबत दिन माँ। काम काम नहीं, ये तू जाड़ा पे भी खाओगी, आई समझ में? कौन मारेगा? मैं मारूंगी और कौन मारेगा? तू क्यां खातर मारेगी? ले मार दिया। तन्नै मेरे ऊपर हाथ उठाया, तन्नै जमा भी शर्म कोनी आई? तेरे तै बड्डी हूँ, शर्म कर ले किमे। पर तेरे बरगी बेशरम ना हूँ, जवाब मैं भी दे सकूं, फिर देंदी कोनी। क्यों? दम है ही कोनी। पाछला तेरा परिवार तो मरया पड़या है, बता क्यां की दाब सै। अर आड़ै तेरा लोग किमे कमाता कोनी, म्हारे टुकड़्यां पे पळै है, के मारेगी तू? मेरे तो जब जी आओगा ना, जब तेरै धर सकूं। सही बात। और क्या दोबारा मार के दिखाऊं? ना, ना, मन्नै तो इतना भी सब्र है। डर गई मैं तो तेरे तै। सै डरपोक। हाँ। आंख्यां के तो डर जाया कर, आंख्यां की शर्म भतेरी हो है। सही कह्या तन्नै। हाँ। शर्म तो तेरै कोनी। अबे बेलखणी, तेरे माँ बाप नै यो सिखाया के? इब एक शब्द और बोले ना मेरे माँ बाप ताईं, तो चूंडा भिड़ा भिड़ा के मारूंगी मेरी सुसरी का। बस, या बात कितनी ए बुलवा लियो, घर के काम भी देख लिया कर। मैं काम करण लाग रही हूँ, जो मेरे मन में होगा मैं वो ही करूंगी, और अपना तो करूँ हूँ। फिर कर नी, मेरे गेल माथा क्यों मारै है तू साबत दिन? माथा तू मारै है, मैं थोड़ी ना मारूं। मेरे बीच में पहले तू आई थी, मैं झाड़ू काढूं थी, के लेण आई? तन्नै कपड़े क्यों नहीं ठाए? ठाऊं अर, थोड़ी देर रुक कोनी सकै थी तू? क्यों? उन सारे कपड़्यां में रेत चढ़ गया, तेरा बाप धोगा उननै? मैं नहीं कहूँ, बाप माँ नै कुछ नहीं कह देगी। कहूंगी, तेरा बाप धोगा ही बोल। घणी बकवास कर दो, मैं नहीं सोचूं। तेरी हो रही तेरी। माँ! माँ, ए माँ, लोटी रे, ला तेरे पां भोंच दूं। ना बेटा, बस मैं लेटी थी। क्या हो गया? पां भोंच दूंगा। अरे लोग घणे दबा दे पैर तो, तेरी जरूरत ही कोनी बेटा पां दबाने की तो। बस फिर मैं न्यू पूछण आया था। क्यों? अगर बहू सेवा करे कि ना करदी तेरी? हो, करे बेटा सेवा तो। और? बस ठीक सै माँ। तेरी ए पूछण आया था। कि मैं काम कुम करके लोटी थी, क्यों आँख लाग गई थी? ना रे भाई, दो दो बहू घर में आ रही सै, मैं हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ था भी काम कुम का हाथ लाने की जरूरत ना है। काम ना करे तेरी माँ। जै तन्नै क्यां की भी जरूरत हो, तो मन्नै बताओगी। अच्छा, और? यो काम कर दिया? हाँ। बस भी। तो किमे काम करूंगी जिबे तो पूछूंगी ना। बहू इसी भगवान आ रही सै, पाणी का गिलास भी ना ठाण देती। ठाऊं सूं, ठाण तै पहले इनको, ना, ना, माँ, धरते, धरते, धरते। तो ठीक है माँ। वा एक रही रे, निर्भाग किते की, उसका कचे तड़कै तै ले शांति लगी रहो, वा तो न्यू ए कोनी कह, माँ आराम, आराम कर ले। माँ, जिसकी जिसी बुद्धि होगी, उसी प्रयोग करेगा। ठीक है सै बेटा, या बात तो। अच्छा, फिर न्यू बता, आज घर नै क्यां तै सै तू? गए ना? माँ, छुट्टी ले रहा हूँ मैं 5-7 दिन की। अच्छा, सही है बेटा, आराम भी करना चाहिए। देख। सारा दिन काम काम करी जागा तो शरीर नै आराम कोड बर मिलेगा। तू मानै है नी ये बात? मानूं बेटा। मेरे बाबू नै कौन समझावै? तेरा बाबू, तेरा बाबू तो वो क्या करे, बेबुद्धि का सै। उसनै तो सारा दिन काम, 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 इसे जमींदारी में फंसया था। बेफजूली बात मारे। फौज तै रिटायर हो गया, जमींदारी में फंस गया। जमींदारी वाए बात सै, टीबी ना होती तो यो के छोड़ता, धूल मिट्टी का काम मूल भी ना छोड़ता। अबे ठीक सै यो कर दिया। के है? मन्नै बताई थी, बाबू भी न्यू कह था। के? अक ड्यूटी पर ना जांदा, मैं बोला 5-7 दिन की छुट्टी ले रखी है बाबू, रहण दे घरां। हो। बोला ना ना, घरां के करेगा भाई, ठाली पां भिड़ांदा हांडे जागा। अच्छा, न्यू कह के करूँ फिर न्यू कह? सारे दिन काम तो करूँ ना उन कोड़े। कहूँ था मैं, मन्नै भी। माँ बोला खेत में गेड़ा मार आ, सांझ नै पाणी का वार हो ला, खेत में रह नु का वो एक। कही थी। फिर कोई जरूरत ना सै, काम काला हो जाएगा। माँ, मैं जांदा भी ना। अर तन्ने बेरा खेत क्यार का मेरे बने भी कोनी। सही, हाँ, बने भी कोनी, मेरा बेटा। अच्छा, हाँ, सुन। हाँ। एक बात और याद आ गई। के याद है? यो कबाड़ तो है ना, देऊंगी। देख, तेरे ब्याह के पीपे भी घिले है ना, यो कोई ले पड़े। ये घी के पीपे की बात करूं था, मैं तेरे धोरै जाए था। अच्छा, अच्छा। मैं सोच रहा हूँ अक तेरा जिंदा जी का काज कर दूं। वो जीवन काज बोल्या कर वो। हाँ, जीवन काज। तन्ने बेरा सै, तेरी ताई पर पोगा करया ना, सारा गाम न्यू हाथ मसल के गया। इतनी बढ़िया तो बेटा उसने मिठाई बनवाई और सारे आके जिंदा जी मिल गए। माँ, वो तो किम्मे भी ना था। तो? तेरा छोरा करेगा वो, देखिए फिर के प्रोग्राम जमावैगा। देखो भाई। अरे जिंदा जी का है यो सारा मामला। सही। मरे पाछे तो के बेरा कौन किमे करे ना करे। मरते का घी लगा दिन को मारा घी खांदा मरे है। और चाहे उसने जीते जी रोटी भी ना हो। और जिंदा जी तू न्यू तो देख लेगी अक तेरा छोटा छोरा के करे है। बाकी रविंदर किमे करो ना करो भाई, उसका तो मामला न्यारा है। रविंदर का तो सै ना, रविंदर की ओड़ की तो लाश ने के खा जाएंगे, वो गादड़ गुदड़े खा जाएंगे, न्यू हांडेंगे, वो तो आखिरी की लकड़ी भी ना देण पावेगा भाई मन्ने। अरे इब तो कितना जावे, बस वो तो न्यू है, वो आना ढीला हो जाएगा। और चार आदमी के हाथ जूठे हो जाएंगे। हाँ, चार के? सारा गांव के, मतलब, कहने में तो चार आदमी आवे हैं। बेटा, मेरी तो मन की एक इच्छा और थी। हाँ, बता माँ। जिस तरह न्यू कहा करे, घर गेले एक जी का गिलोड़ा बांटण की बात है, जीवन काज तो करे ही सै। एक बोरी आ गई, दो बोरी और सही। माँ, दो की के बात करे, दो की जगह से पांच बोरी लाग जा। बस। बोली बात ना करया कर, जो तू कहेगी न्यू होगा। बस तू मेरे बाबू ने समझा दिया कर, खामखाई मेरी गेला खसिया ना फोड़ेगा। बाबू ने क्या खातर समझाना? और क्यों, वो के कहे? वो न्यू कहे, ड्यूटी पर ना जांदा भाई, मारे लंदे घरां थोड़ा। उसकी भड़क मत लेवे, एक बार काढूंगी मोटी मोटी, वो ओड़े चुप। और क्या चाहिए फिर? बस। उसने समझा दे तू, आँख काढ के समझाओ तो क्यों करे समझा, तू उसने समझा दिया। तै काचे काट बेटा, अपनी माँ के होते आनी बे, तेरी माँ जिंदा है, मरे पीछे बेटा बेटी दुख पाया करे। माई पे क्यों उल्टे क्यों बोला तू? के बोलगी उल्टी? और जिंदा जिंदा ही रहेगी तू, इब जान की कितने तैयारी ना करे, ठीक सै? ना कितने ना। अच्छा, न्यू कहूं था किमे पैसा की जरूरत थी। अरे बेटा, पैसे तो कोन्या। माँ, न्यू के करे आ रहा है? न्यू के भाई, वाए बात सै, पिलसण आवे सै, पिलसण ने तेरा बाबू ले जा सै, मेरे धोरै कौन छोड़ा नु, तू क्यों किते गाम गमीण जावे। अच्छा, इब तो मेरे बाबू ने मनावा थी, अरे पिलसण भी वो ही ले जा सारी। भाई दे दूं, मन्ने के करना सै, माँ दोनों बालक अपना अपना करे, मन्ने के वाई बाचा, आए धन, आए धन, मैं ना हांड्या करूं रुपया के पीछे। फिर तू रुपया की करेगा? मन्ने थोड़ी जरूरत सी पड़ रही थी। अच्छा, फिर एक और न्यू कहूं था मैं, मेरे बाबू ते भी कहूं था मैं। वो जमीन वमीन ही नहीं थी। वो जमीन में जिंदे जी नाम हो जाए तो ठीक है, बाद में सौ लफड़े हो यार। फिर इस बात ने तू भाई, बात का किट, बात तो ठीक कह सै, मरे पीछे वा वे निने निने जाओ, जो जितनी जिसका करवानी ना उतनी करवा दे, पाछा तो पाछा ही हो सै। तो करवानी के माँ, कागज तैयार कर दूंगा, तन्ने साइन मारने हैं, खामखा के धक्के खुआऊं ना और। साइन सुन वो लिखण के कोनी, मन्ने गुठा टेक्या करूं। गुठा टेक दिए फिर के बात हाँ, वो न्यू स्याही सी में धर के, अरे वो न्यू हाँ, स्याही में। हाँ, वो स्याही में डबो दूंगी, गुठा टेक दूंगी। पर टिकवा ली बेटा कदे भी। माँ बता के बालकां तै, माँ की ना, ना, तू सौ बै राजी हो ना, जब ऐसा न्यू ना है। बात करे बेटा, माँ तो हमेशा राजी रहा करे अपनी औलाद खातर। इस बात पर तो मेरा बाबू मेरे न्यूए तो याद आवे है। के? वो थोड़ा फंस रहे सारे। मन्ने उस आगे यो भी जिक्रा करया। के बाबू जमीन, जमीन मा नाम करवा। इब्बा के लगन हो रही है, के करेगा, न्यू है। छाती पे धर के लेके जा, आज भी बालकां की, तड़के बालकां की। कही थी, मैं मेरे दादा और थारे नाम करवा दी, थम म्हारे नाम करवा दियो। ना बेटा। इब्बा के लगन हो रही है, न्यू है, कोई जरूरत नहीं है। छो मा आवे है। बता ले, किसी बात करण लाग रहा सै। सुणे, सारी जमीन मेरे नाम कर राखी सै। और तू कागज तैयार करवा ले, मैं आपे कर दूंगी। तेरा बाप ती तो बातें कोन जावे। बस और तन्ने बेरा किसके करनी है और कितनी करनी। मेरा लाडला बेटा तैं सै, वो तो मन्ने फुट्टी आँख भी ना सुहांदे। ठीक है। तो फिर उसका प्रोग्राम की तैयारी करूं फिर मैं? इसा प्रोग्राम कराएं गांव में। रुक्का पाटा। तेरा जीवन काज का न्यू बेरा पाटे खां भाई, करे है किमे बाना। गुआंडा ते जिक्रे चल रहे। गुआंडा ती? हाँ। बहनी ती। हाँ। न्यू बेरा पाटा किसा किमे प्रोग्राम करया है। तो भाई वो के होया करे, देखो, वोट मांग्या करे, जो के छाप्या करे बड्डे पोस्टर है। हाँ, हाँ, वही, वही, वही। अड्डा पर गांव के चौगरदे फैनी पर टेंट इतना बड्डा लाना है। मैं न्यू खड़ी रहूंगी, न्यू हाथ जोड़ी, और मेरी फिर फोटो खींच दियो। बस तू जिसा कहेगी ना उसा है। ब्याह में तो मेरी फोटो खींची कोनी, इब जीवन काज पर तो करो ही गे। अरे माँ, मैं रहा। अरे एक बार मुंह तै ऑर्डर करिए, अर जो तन्नै किम्मे भी चाहिए ना, अक भाई बेटा यू बनवाणा है, ये मिठाई बनवाणी है, अर वो के कह रहे हैं, एक स्टॉल हो गोलगप्पे, टिक्की पिक्की, वो हाँ, भी। हाँ, वो जरूर। आजकल लाडुआं तो कोई कोनी खावै, चरचरे घिल्योड़े हैं, कढ़ी चावल, दाल चावल, और ये के आया करो, डोसके से धर धर के खाया करो मैं। कत्ती न्यू बढ़िया प्रोग्राम जमावांगे। सही है भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, आनंद काया हो जाएगी, अर जीते जी सब नै मिल लूंगी, पाछे कौन किसे नै देखे। पाछे ना बेरा माँ कौन किमें करे, खा जाएंगे रे, बोले क्या अगर पाछे ना हाथ मसल जाएंगे, कोई तो अच्छी बताओगा, कोई भुंडी बताओगा। चल, मैं थोड़ा यू इस प्रोग्राम के बारे में मैं बांध दूं थोड़ा। हाँ, कर ले बेटा, मैं भिवानी जा आऊं। अरे न्यू करूं, गुंजन नै खंदा दे, थोड़े पां बोच देगी तेरे। अरे गुंजन नै जरूरत कोनी भाई, मैं आराम करूंगी, मन्नै नींद आवती, जा। जा आऊं फिर मैं। ओ, जा आ। ठीक है माँ, फिर। अरे वो कागज तैयार करवा ले। हाँ, वो करवा लूंगा मैं। ठीक है बेटा। ठीक है। ओहो, मेरा, ए माए, देख ले, जीवन काज तो होगा और मेरी भाभी भाई आवेंगे और जीते जी पहर लूंगी। देख ले इस आदमी के काम, सब दिन सुते रहेगा। खड़्या हो ले। खड़्या हो। पड़ जाण दे मेरे यार। क्यों? सारा पाणी रात छोटी होवे के? तो पाणी लगाऊं तो स्याणी, रात छोटी हो के? तो सारा दिन तो कोन लगावै था ना, सारी रात लगावै था, 2 घंटे वार अपणा। बस तन्नै अपणा अपणा दिखै है, जो और दूसरा भाई काम आवै उसकै पाणी ना लगवाणा फिर सीते मिलके। न्यू तो सारी रात हांडैगा तू, मन्नै ठेका कोनी। घर का नी भी ध्यान कर लिया कर थोड़ा बहुत। ठीक सै, के कहती बता। तन्नै बेरा है के? आज उसनै मेरै मारे कई थप्पड़। उसनै? किसनै? माँ नै के? माँ थप्पड़ मार दे तो कोई बात कोनी थी, माँ थी वा तो, गुंजन नै। किस बात पे? गलती भी उसे की थी, मन्नै तो उसकै न्यू कोनी मारे, न्यू सोच्या कि इसे बरगी माँ होगी। हाँ, जड़ै गुस्सा तारणा चाहिए ना, उड़ै तो मुष्टी ही बन जाएगी। हाँ। चार पांच तू धर रे, इब मैं मारूं उसकै जाके उड़ै। तू समझा तो सकै है, हाथापाई में के धरया है, के जरूरी है लड़ाई करनी बेमतलब की? हाँ तो। जद न्यू बेरा था मैं बारी काढण लाग रही हूँ, बीच में जाण करके टपकी वा। वो तो बारी तू डटकी काढ लेंदी। अच्छा, मन्नै सपने आवैं, भीतर तै बाहर आण लाग रही है। क्यों? घर में तो सारे काम है, सारे करणे पड़ेंगे। ये मैं न्यू देखे जाऊं, वा कद सी आण लाग रही है, कद सी ना। ये उसकै जाके मैं चार थपेड़े धरूंगा, ना काम पे चाहे तो हांडी हांडेगी। मैं तन्नै न्यू कोनी कहंदी थप्पड़ मार, जरूरी थोड़ा है उसे बरगा बणा आपां। ठीक सै ले, अड़ोस पड़ोस में ना होती या बात। न्यू सोचेंगे घर के दो पार्ट हो लिए। डर भी लाग्गै इज्जत का। अर जो घर में चालै वो संभाले कोनी जांदा। तो ठीक सै, तन्नै बता दे, लड़ाई होगी थारी, कहा सुनी हो जाया करै। हम भी दोनों भाई आपस में घुल लिया करते, बालक थे जी, थप्पड़ तुट्टा होया करते। छोड़ परे इन बातां नै, एक बात बताऊं के? वो सुख की माँ का जीवन काज करे। हैं? हाँ। तो उसनै मेरै आगै जिक्रा ना करे इस बात का। बेरा तो मन्नै भी कोनी था, वो तो मैं धोरै कै टिपूं थी, जद बात कानां में घलगी, कौन बतावै था आपां नै? अच्छा, तो कम से कम उस पर इतना रुपये कितना है, इतना खर्चा लगा देगा वो? ना उसने रुपये मेरे पै मांगे हैं, ना बाबू पै। के बेरा, तेरा वो नौकरी लाग रही, तनख्वाह कट्ठी कर लियो। और अच्छी बात है, माँ का जीवन काज कर देगी। चलो भाई, ठीक सै, उसका ब्योंत सै भाई, कर देगा। मैं तो साफ नाट जाऊं भाई, मैं तो तक रुपये हैं कोनी लेण देण में, कि फसल आओगी 6 महीने में, वो गेजड़े उतरेंगे उस टाइम पे। फिर एक बात कोनी समझ में आई। मरे पाछे कर दे रे, इब भी के जरूरी था? अब मरे पाछे भी के जरूरी हो सै? फालतू के फंड हो ये। क्यों फालतू के फंड हो है? अच्छा। जब लोगां के गिट गिट गया हो, जद कोन दिखदे तमने? मैं किसकै जाऊं? ब्याह में भी ना जांदा। किसे के लड्डू मंदिर में प्रसाद बंटता हो ना, वो खा के आया करूं मैं तो बस। किसे के लड्डू कोन छूटे तने। हाँ। कै साल तो मन्नै होगी देखती। रहण दे ना बस। हाँ। अगला के जाके आऊं गोडा मोड़ बस। खाण ना जांदा किसे का मैं कदे। शोरम लेके दूर तै और उल्टा आ जे। मन्नै चरावै के तू? तेरी रग रग जाणू है। ले भाई, ठीक सै, कोई तो मन्नै जाणै सै। नी, मैं सोच रहा था मैं धरती बोझ सूं। इब तो न्यू फील हो है भाई, किसे नै मेरी जरूरत सै आज के दिन। बस रहण दे, फालतू बातां का कोन कह्या मन्नै। मैं न्यू कहूं थी, थोड़ा सा सोच इस बात नै। तो ना तेरे आगे जिक्र करया, ना मेरे नै बेरा इन बातां का। के चाल रह्या घर में? फिर माँ के कहा इस बात पे? ले, इतना ही मन्नै बेरा हुंदा तो सारी नहीं बता दी, और जितना बेरा था उतनी बता दी। अच्छा, ये बात मेरे ते किसने बताई है? तन्ने बताई होगी तो मेरे ते घणा तन्ने बेरा सै, फिर मतलब ये बेरा पाटे इस बात का भी। इतनी मन्नै सुनी थी, सारी बातां का मन्नै भी कोनी बेरा। हाँ तो ठीक सै, तेरा जिक्र। इब माँ ने के कहा है, के ना कहा है, वा तो वा ही जाणे। माँ इतनी बेवकूफ तो है कोनी। बेवकूफ नाटेगी माँ तो फिर। के कह सकां, नाटेगी के हाँ भरेगी, फिर हजम ना होई या बात। कोई ना, हाजमोला पैकेट ला दूंगा, वो खा लिए, उस तै हो जाएगी हजम। हजम ना हुई, ये तन्ने कानां सुन ली, हजम होणा कौन सी बड़ी बात है? अगला खर्चा लगाण लाग रहा है। ठीक है, तन्ने तो खाण नै लड्डू मिलेंगे। ला भाई, फेर घूम फिर के उड़ै आया, ये तो अपने घरां बनेंगे, ये तो खा भी लूंगा मैं। बाहर किसे के ना जी में के आंदा। ठीक है, आपणे तो इतने रुपये है कोनी, 6 महीना में फसल कटेगी, फिर कोई जाके आड़ती देवेगा, कर लेगा खर्च, अपणा के लेवे है? पहले गेलड़े काटेगा। हाँ, पहलड़ा ए कुआ कोनी मुंदे जावे, आगे तो और खाई बण जे। और तेरे बता, ये झुमके इतने बड़े बड़े पहर रखे, किसकी भकाई मारी है? जमींदार शोभा दे ये चीज? ना देवे शोभा, या तो ओढ़ण पहरण के दिन है, अर इसे में मैं बता न्यूए हांडे जाऊं। के बात, मर गया तू, हाँ, जो हार सिंगार ना कर सकदी? अच्छा, अच्छा, ये तो कानां में पड़ रहे तो मैं 250 साल जी जाऊंगा, है, अरे काढ दी मर जाऊंगा मैं। है, क्यों शर्म भाज रही? फिर एक बात बता। जमींदारां में खेत में जाओगी ना, उड़ै काटेगी बाजरा बुजरा किमे, जी पड़ जाएंगे, खु जाएंगे। और बनवा दिए, के झोली पाट री सै। अरे पड़ोसियां के बेरा ना के बोल जावें, हाँ दे समझे। ओ उनका जूत बाज रहा सत्तो रे, क्यों ध्यान करे उड़ै? बेरा है कोनी, किसे आदमी भी दिन में पौवा मार के आ जाए, फिर पैर पे लाग जाओ। छोड़, दूसरां कानी ना देख, खुद के घर कानी देख। देख लिया, ठीक सै, वो अपणा जिक्रा तो करेगा ही, नहीं तो डट के कर देगा भाई। हाँ, नहीं तो इज्जत है जी, बेरा पाट जाएगा। घर का मैं जिक्रा करूँ, उसका क्या, के करना आ जाएगा? ना, ना, पागल है के? फेर तन्ने न्यू पूछेगा, तन्ने किस तरह बेरा पाट्या? फेर मेरा नाम ले दिए, रामायण बना दियो घर में। तेरा शक्तिमान सा घुमा देंगे फिर सारा। इसकी इतनी किसी की हिम्मत ना है जो मेरा शक्तिमान घुमा दे। चलो, कोई दिक्कत कोनी। अरे, कल जे लड़ाई वाली कोई बात हो जाए ना, टल जाइए। मैं तो घड़ियां नै माथा मारूं, मानूं मेरे माँ बाप गरीब है, जद करके तम बोलो। तो गरीब अमीर वाली बात कित तै ठा ली तू? मैं तो किमे कहंदा ए कोनी। हाँ, तू तो कोनी कहवे, फिर कुहाए तो जावे, कदे माँ कनूं, कदे भाभी कनूं, कदे किसे कनूं। अच्छा, उनका चाबी मैं भरूं, स्टार्ट उननै करूं मैं। मेर भी कोनी लेंदा घाट, तू भी कोनी। ले, अच्छा, बस तेरे खातर उनके लिए बुराई कर लूं। न्यू बता। जी तो तू राजी। इतना जूत बाज रहा था, तन्ने क्यों रे बैठक में सुण्या कोनी? मेरी आंख तो तन्ने खोली सै की। नींदां में बेरा पाट जाए भी जूत बाज रहा है, इब तन्ने किस तरह बेरा पाट गया पड़ोसियां का जूत बाज रहा है? भागवान, इब तो मैं जाग रहा था, बैठा था, आड़ै सै वो पाकिस्तान में कोनी। ठीक है। बता मेरा घरां किस कूण गुड़ दे पाओगे? थारे गेल्या जिद्दी करनी तो बेकार ही है। कोनी मानो, कौन सा है? एक तो एक बद्दी हो रहा है। ठीक सै भाई, हम तो बद्दी पड़े रवांगे। बेटी, जमा ए सिर चक्कर काटै, रोटी दे दे घाल के और गोली दे दे। ओहो। मेरी तबीयत खराब हो रही है, मेरे जुकाम हो रहा है, घाल के खा ले। घाल के खा ले, किसी बात करे लाडो? मन्ने कुछ जमा ए अंधेरा हो रहा, फारा रहा पेट में, अर वा फाकी सी है ना, वा दे दे। तन्ने अंधेरा हो, मेरी हालत देख नै, शर्म आवै तन्ने, सब दिन तेरी गूंखोरी करते हांडे जाओ, किमे काम तू भी डिगा लिया करे। गुंजन ए बोलै है के? गुंजन ए बोलूं, मेरा भूत कोन्या। मन्ने तो बेटी गुंजन कोन लागै, तेरा भूत लागै सै। अर या उम्मीद कोन थी तेरे तै, जो तू बोलण लाग रही है, ये बोल। इब हो गया यकीन? अर किमे और ढाल करके यकीन दुआऊं? लाडो, मन्ने किमे और ढाल करके कोन्या यकीन दिवाणा। बस मन्ने को मेरा जी घबरावै है, अर तू मन्ने एक आधी गोली दे दे चाहे बस। जी घबरावै तो घेटी में गूंठा दे ले, आत्मा को शांति मिल जाएगी। कर रही बकवास इतनी देर की। सब दिन हांडे जागी, कदे उड़ै थूक्या, कदे उड़ै थूक्या। मैं तेरी नौकरानी लागू हूँ, लेके ठाते हांडे जाओ। शर्म आवै तन्ने गूली। कोई बात कोनी बेटी, आज या सासू गूली भी दिखण लागी। अर कदे कदे तो या हाथां छाया होया करती, अर या एक बार बोल्या करती, जिद माँ माँ करती का मुंह सुक्या करता। अर इब, इब तो मेरी आवाज भी अच्छी कोन लागती तन्ने। कोन्या लागती। जब तेरे धोरै चौधर की चाबी थी ना, जब तू भी चौड़ी होकर पाक्या करती हांडी कि यो मेरा घर में या चीज होगी, पर मैं उफ तक नहीं करया करती। मैं भी इसी समय की बाट देखा करती कि कद मेरा टाइम आओगा। बेटा। तो मैं इसने दिन में तारे दिखाऊं। मन्ने कुछ दिन तेरे ते ऊंची आवाज में बात करी तेरे ते। अच्छा? मैं तो बेटी बेटी करया करदी, अर तू माँ माँ करया करदी, अर तेरे बिना तो मैं पूछण किसे का देहली भी पार ना करी, अर तन्ने जाया करती तो पता है कि जाया करती। अर आज भाई गुंजन ने कहा कि बोले, हम बाट देख्या करती इस दिन की, मेरा यकीन ना हो रहा। अब तू या बात कैसे कह है? ना, ना बेटी, मेरे कुछ गलतफहमी है, फिर मेरी गुंजन न्यू कोनी बोल सकती। कुछ न कुछ सही है मेरी बेटी। के बकवास हरकत करण लाग रही है? ना बेटी, बकवास हरकत कोनी करती। इस भीतरले ने मैं क्यूकर यकीन दिवाऊं? अब मेरे यकीन दुआना पड़ेगा। ले डोबरे पड़े, ये बड़े बड़े आश्वासन तो छोड़ दे। महाभारत तै बाहर लिकड़ का आई समझ में? कलयुग की देवी ना बने। और डोबरे धो ले, कपड़े पड़े वो ना धो ले। और सुन, मेरे कपड़े प्रेस करती है ना, जलना नहीं चाहिए। और जे एक भी सिलवट पागी ना, तो तन्ने जान तै मार दूंगी। के समझ में आई? आई कि नहीं आई? रोण लाग रही है, नाश करके छोड़ी के म्हारा, हैं? रांड छूट जा तेरा पीछा, घर में 2 रुपये का जुगाड़ हो जा। जब तो तू रोए जा ना पूरा पूरा दिन, अपनी आत्मा तै गाळ दे है। मेरा खसम का धंधा ढंग से चाल है, और जो था ना, वो तुमने प्लान करके छुड़वा दिया। ना बेटी, मन्ने जमा भी ना बेरा मेरे बेटे का काम। रहन दे, इब के इब तेरे कीड़े पड़ेंगे, मरेगी कट कट कर तू। किसी बात करण लाग रही लाडो, मन्ने ऐसा किमे ना करया। अर मेरे बेटे को तो मेरे प्राण बसा है। झूठ ना बोल, झूठ ना बोल। ये तो मैं मार दूंगा। गेर रिया रोना सबके ऊपर। पीछा नहीं छूटता रोई का। ले, इन कपड़े धो लिए। और जे कपड़े में दाग लाग्या पै ना, घर तै फगा दी बाहर। लारी ड्रामे तान, खड़ी हो। ना, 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 ना। रविंद्र। राम राम बाबूजी। राम राम भाई, तेरे धोरे आऊं था मैं। बोलो बाबूजी, के काम है? यार, तम मजदूरां पे काम करवाओ है, आधे तो तन्ने ले रखी है, के कमा खाओगा तै? तो बाबूजी, के करां, खेती इतनी कर राखी सै, एकला माणस का बस का ना आयो। यार, एक बात बता रहा है, तै खुद मेहनत करेगा तो किमे तेरा बचेगा और किमे मेरा बचेगा। नू के काम चल रहा है, खाद की जगह तै खाद गेर दां टेम पे, पानी की जगह तै पानी लगा दां टेम पे। बाबूजी, किसी बात करो हो, पानी तो इब लाया सै और पहले खाद गेर दी थी। खेत में जाके देख, धान सूखे पड़े हैं। बाबूजी, या फसल तो पानी पीनी ही सै, कितना ही पानी लगा दे, हाँ, सूख तो गा ये। सूख तो गा, लेकिन पानी तो फिर भी लगाना पड़ेगा, ना तो धान कोनी होवे। कोई ना बाबूजी, इब काला दुगना पानी लगा दूंगा मैं, आप चिंता ना करो, ठीक सै? ठीक सै भाई मेरा। हाँ, राम राम भाई, क्या हाल है? सुना राजेश। हाँ। बढ़िया। किसी बातचीत चल रही है? कुछ ना राजेश भाई, बाबूजी किल्ले बो रखे हैं, तो ये बताने लग रहे थे भाई, न्यू न्यू करया कर तू खेती, तो हाँ, ठीक सै। मैं आऊँ तो था तेरे धोरे, ये दोनों मिल गए, थोड़े पाइप चाहिए थे मन्ने। पाइप? हाँ, वो न्यू है, थारले खेत में लगा के ना ट्यूबवेल सै। हाँ। और पाइप पड़े लगा दो और 5-4 किले दूर ले जाना पानी। तो देख लो, ठा लियो तो। हाँ, सही बात बन गई। कोई बात ना भाई, पाइप मिल जाएंगे, ले जाइए। फिर तेरे लिए पाइप मेरे ते देने पड़ेंगे पानी लगाने के बाद, क्योंकि मेरे लिए ऊपरले किल्ले आले धान सै ना, उन्हें पानी ना चढ़ने लग रहा। न्यू है, लिए दे ते काम चल लिया करे। हाँ। मैं कद नाट्या हूँ भाई। चलो, ठीक सै। जो चीज हो है ना, हाँ। उसका तो देख सारा है उसे। हाँ, तो चल, चला फिर खेत कानी है। हाँ, चलांगे, नहीं पता थोड़ा काम सै मन्ने, भैंसां जोहड़ में गेर के आया हूँ, हाँ। उन्हें काढ के ले आऊंगा, फिर बांध दूंगा, फिर आऊंगा, फिर चल लांगे। चलो, ठीक सै। एक वो घर में सारी ना वो चिक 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 सुनी जा मन्ने आवाज सी, किमे समझाओ कोनी, तू इस घर का बड़ा बेटा है। भाई, मानू हूँ बड़ा बेटा हूँ, फिर वो बात ना रह रही। तन्ने बेरा सै, छोटले नै के चापलूसी खेली, किल्ले टैप का नाम करा लिया, मेरी माँ का नाम थे वह, मैं तो घर तै काढ दिया। मैं तो बाबूजी के खेत में डेरा डाल रहा हूँ इब तो। वो तो बात ठीक सै, लेकिन म्हारा तो यो फर्ज बना भाई, तन्ने कस कहा, क्यों तै कहे का है, मान जा है, और उसका स्वभाव का बेरा है, किसा है। और बड़ा तै है भाई, तन्ने ही संभालना पड़ेगा इब तो। तो बाबूजी, बात तो सही कहो, इब न्यू बताओ, मेरी माँ तो हमें देख के राजी कोनी, म्हारे तो घर तै काढ दिया, वो घेर सै उसमें रहने लग रहे हैं हम तो। भाई, माँ बाप बेशक देख के राजी ना हो, फिर भी तन्ने ही सोचनी पड़ेगी उनके बारे में। मेरा के हो है, अपना मन में फर्क हो है, माँ बाप ने म्हारे के लिए न्यू कर दिया, लेकिन हिसाब किताब लगा ना, इसी आत्मा तै सोचे, तो माँ बाप की आत्मा दोनों जगह हो है, सिखाए बैठे हो, सारे में बराबर हो है। तो भाई, या बात ठीक है भाई। तो भाई, या बात कहण तो ठीक लाग रहे हो, फिर या बात मेरी माँ ने देखी तो ना, जे या बात होंदी तो सारी चीज छोटले नाम ना करांदी, हमारे ते घर तै ना काढदी। ये छोटलिया है, उसका हाथ में सब किमे आ गया, वो म्हारी कोई पूछे ना करता। देखो, न्यू कहा करें, किमे लोह खोटा और किमे लोहार खोटा। भाई, इतना भेदभाव कर दिया तेरी माँ ने, हाँ। तो कुछ ना कुछ तो कमी रही होगी। किमे कमियां सुधारने की कोशिश कर। भाई, म्हारी यह कमी थी, हम मेरी माँ की पूरी सेवा करया करदे, उसके कहे में चल्या करदे। या कमी सै तो कमी मान ले, म्हारी अच्छाई सै तो अच्छाई मान ले, अर तन्ने बुराई लगे है तो भाई बुराई मान ले। एक बात बताऊं, ध्यान तै सोच, किमे न किमे थारा घर ना रोल जरूर मिलेगी तन्ने। तो रोल तो यह है भाई, छोटलिया स्याणपत कर गया, और तो कोई रोल सै कोनी, बेईमाना जूत बाज्या करे हमेशा ही। एक बात बता ना। भाई, कई बार क्या होता है, जब ममता है ना, या तंग करे है, तेरी माँ की जो मन है ना, वो तेरे छोटला भाई में सै भाई। हाँ। नहीं बेरा इस बात का। हाँ। और उससे उन्हें फायदा ठा लिया। बिल्कुल। हैं, ना तो भाई हिसाब तो ये बना था भाई, जितनी भी जमीन थी ना, आधी आधी, घर भी आधा, इब हम तो पड़े नोहर में, तेरा भाई मकान में। अरे भाई, मेरे तो मन की या इच्छा थी, हम दोनों भाई कदे न्यारे ना होवां। वो तो भाई बड़ापण है, लेकिन वो यार दो भाई, भाई देखे, जितना भी परिवार बढ़ेगा तो न्यारे न्यारे हों। क्यों न्यारे न्यारे पे तो सारा काम बस रहा है। भाई, घणा अत्याचार कर रहे हैं मेरे माँ पे। भाई, अत्याचार तो हो ही रहा है, म्हारे पे देख्या कोनी जांदा। या तो मैं तन्ने समझाऊं, मैं उसने कही थी मन्ने, यार, न्यू ना करो ना, शर्म ना आया, न्यू तन्ने के भाई म्हारे बीच में बोलने की। राजेश, अच्छा। एक बात और भी है, तैं तो आपकी जान में स्याणा बन रहा है, के बेरा तेरी लुगाई गेल्या तै के कहंदी हो तेरी माँ ती, जिब यो फर्क आया हो। अरे वा तो वही बुरा है कि ना, तो पहली हो आली वो बात, हाँ। तो नॉर्मल है, वा तो मैटर खत्म हो गया ये। हाँ, तो पहले हाँ, उस वाली जो लुगाई उसमें मन सै यार, वो है मेरा टिकण लग रहे हैं। अच्छा। हाँ, उनती दे दिया, नाम उनका करा दिए, सब कुछ दे दिया, इसका हक भी उनती दे दिया, मेरा टिकण लग रहे हैं। भाई। ये वो कौन सुकून पड़ा है? बताओ तो, तेरा में प्यारी भी थी कि तेरी माँ का संग भी कोनी, और उसके लिए मरा पिटाई भी करें, हर काम भी कराऊं घणा घणा। फिर मैं ठीक सै लागण दे। फिर भाई देख, ना, ना, ये या मेरी, ना। मेरी आत्मा रोण लगी भाई, मेरी माँ तो ल्याऊंगा मैं उसका। हाँ, या ना सोचे, हाँ। अक्कल लागण देना। उन्हें जन्म दिया है, न्यू कहा करा, जो माँ बाप जन्म दे है, उस टाइम पर जो वो दुख, पीड़ा, प्रसव पीड़ा, दुख हो ना, उसका बदला तो सात जन्म जन्म लेके भी नहीं चुका जा सकता। और बूढ़ा बूढ़ी तो भाई तीर्थ के समान हो। तीर्थ के समान भाई, या मेरी गलती मान लो, चाहे भूल लगा लो। ना भाई, हाथ म्हारा, हैं? जोड़ा है, तो माँ बाप का जोड़ भाई। बिल्कुल भाई। हाँ, उनकी सेवा है, अपना फर्ज बना है। बिल्कुल भाई, मैं इब्बे जाऊँ भाई, भाई देख, खेत में जाऊंगा बाबूजी शाम ने, फिर पहले मेरी माँ धोरै जाके आऊंगा मैं, बुरा ना मानियो। देख लिए भाई। हाँ, ठीक हाँ, सै। देखो उसका मन और सा हो जाएगा भाई साहब। और फिर वो आज ही मैं काढ ला, मैं डांगरां नहीं तो। भाई, अपने खुड्डी है ना, खुड्डी के पंप पड़े हैं, तो उठा लीजिए, देख। भाई, मैं अब तक कदे पाछे तो नहीं ठा करूं, धोरै खड़ा होगा तो ठा के बिछा लूंगा, तो नहीं। अरे बाबूजी राजेश, ने कह दी, मन्ने कह दी। ताकि कोई दूसरा है। हाँ। चलो भाई, ले ले जाइए अपने। हाँ, ठीक सै। आ जाइए तो फिर, हैं? ठीक सै। और उसका तो भाई तू भी आ जाइए घर कानी, माँ धोरै जाके आऊँ मैं। चलो भाई, जमा, लेकिन कहेगा ना तो मैं तावळ करके बांध के आ जाऊंगा। चलो, जिसी विसी बात होगी मैं फोन करके ना, ना, संभाल लूंगा बात ना, मैं आ जाऊंगा। ठीक सै। और ठीक सै राजेश जी। के बात है, ना आराम लाग रहा? थोड़ा आराम होया। चल फेर ले चालूं। अरे और हाथ तेरा ना पकड़ूंगा तो की का पकड़ूंगा? छोड़ दे साथ मेरा, टाइम पूरा हो गया मेरा। ना, ना, बावली सै। बावली। अरे। मैं ठीक कहण लग रही थी। ना, ना, इसी बात मत करे। देख, जब तेरे किमे हो गया, मेरा, मैं क्यूकर जीऊंगा फिर? मेरा तो तेरी गेल्या ही जाना होगा। हाँ। हाँ, बहू बेटा में देख ली ना, किसी सेवा हो रही सै बहू बेटा में। सेवा तो कर लिया हो रही सै, सेवा में के। मैं तो खुद परमात्मा तै न्यू कहूँ सूं, परमात्मा। हाँ। अब्बू। हाँ भाई। ठीक सै। माँ। हाँ, ठीक सै, बैठ जा। ठीक सै के? हाँ बेटा, ठीक सै। ठीक होगा। ऊपर बैठ जा। माँ, आराम कोनी होया? हो जाएगा आराम, के हो रहा आराम? तो माँ। न्यू किस तरह हो जाएगा? तने कै दिन हो गए खाट में पड़ी ने। हाँ। इस तरह खाट पकड़ लेगी तो किस तरह काम चलेगा? अब जब दुआ रखी जन गोली दवाई, बस। तो माँ, एक काम कर, तू चाल मेरी गेली, अपन उड़ै प्लाट में रह लेवांगे। किस तरह रह लूं भाई प्लाट में? मैं तो घर छोड़ के कोन जाऊं, मेरी बेटी माँ सेवा करे मेरी। हाँ। सही कहा माँ, इनकी गेल्या चली जा, सेवा बड़ी घणा करेंगे। और तबीयत भी ठीक हो जाएगी आपकी। सारे जाणै माँ इसने, जितने की सेवा करे थारी। ठीक है। क्यों? के बात सै? लोगां का तो काम भौंकण का सै। मेरी बेटी कोई कमी ना छोड़े सेवा में। हाँ, तू झूठ बोले जाइए, जाणू किसे नै बेरा ही ना है। माँ, सारी बातां बेरा पड़ रहा है, हमनै नहीं, पूरे गाम नै। फिर वा बात सै, रस्सी जळ गई, फिर बळ ना गया। माँ, चाल पड़, किम्मे कोनी रह्या इस माया में। मैं मेरे बहू बेटियां छोड़ के किते ना जाऊं। बढ़िया डॉक्टर कै दिखावांगे। तन्नै ले जाणे नै तो ले जा सकै, घणा ज्ञान देने की जरूरत ना है, ठीक सै? हाँ, इब तो ले जा सकै है, इब तन्नै ज्ञान दिखै सै। अरे सिकलीगर सै, मन्नै पहले ही बेरा था तेरा, तेरे भीतर के सै। ये रांड के समझ में ना आई, मैं समझ गया था तन्नै। फिर के हो गया तो? के हो गया तो? अरे तन्नै के घिट्टी पे पां धर दिया, बालक सै। तो हमने ऐसा के कर दिया बाबू? अच्छा, न्यू पूछै के कर दिया? अरे भले माणस, सारी जमीन ले गया तू, अर कम तै कम बुढ़ापा में इनकी सेवा तो कर दे। तो करण लाग रहे सेवा, और किसी सेवा करवाओ? हाँ, दिखै सेवा या। ओ, सेवा करनी है, बूझिए इस तै बहुत है। या दे दे सै कदे 8-10 बजे पहले एक कप चा, हैं? सेवा? बाबू, चिंता ना करो, मैं देऊंगी थमने 4 बजे चा। हाँ। और ओड़ै चालो म्हारे धोरै। ए, ले जा ना फिर अड़ंगे नै ठा कै नै। हाँ, दे दे। हाँ, देख, अड़ंगा सै तू, अड़ंगा है, आगी समझ में? कोई बात नहीं। कोई बात कोनी, ये भी नहीं हुआ कि ये कोई बात कोनी। हाँ। बाबू, आड़ै दुनिया नै कान लगा रखे सुणन खातर, आड़ै तमाशा तो दिखावत ना। अर जे लेके जाणी इतनी प्यारी लागै तो बूझ जा लेके नै। आड़ै बात की पता सै ना पड़ै। मन्नै तो प्यारी लागै बेटी, मैं ले आया था इन्हें मोड़ बांध के, लागै सै प्यारी, समझ गई? बाबू, इसके गेला माथा मारना के फायदा है? लोगां नै तमाशे दिखाओ। देख ले तो। बस रह दे और चुप रह तू। तै ले जानी तो ले जाओ। ओ भाई, क्यों कर रहे हो ढूंढ भाई? फालतू नहीं भाई। बेटे। ये मैं तुम्हारी ये, आई समझ में? मेरे घर में खड़ी है, ना, ना। बकवास कर रही। पहला हाथापाई करती थी, बहुत सी बर्दाश्त कर गया था, इब नहीं। हाँ। देखा क्यूकर भौंकै कुत्ते आला, बेकार रांडे। माँ। चुप करवा ले भाई इसने। सुन रहा है? ये मैं बताऊंगा तुमने सारा ने। के कह है? के कह है? तू राजी हो रहा है ना? तेरी जेल करवाऊंगा। अनपढ़ के गूठे टिकवा रखे हैं। मेरे साइन कोना, रिपोर्ट दूंगा थारी साथ। बाबू, मैं बताऊंगा क्या होया करे। मेरी बात सुन। बाबू। हाँ? खुद टेक रखे ना गूठे, ठीक सै? आप खुद ना टेक रखे, तने बैग आके टिकवा रखे, फ्रॉड पंथी मैं दोनों ने बंद कराऊंगा। क्या बंद कराओगे? इन्हें कोई न्यू कहा गू खा ले तो गू खागा जाकर ने। इन्हें ना करे, इन्हें कर रखे हैं। बाबू डट जा ना। इन्हें कर रखे बाबू, बुढ़िया ने। कौन चंदी मन जमीन जायदाद, मन्नै मेरे माँ बाप चाहिए हैं। माँ, माँ देख, किस तरह हाँ, चल, हाँ, चल बाबू, आजा। देख डोंडरे, देखी डोंडरे देख ले। ठीक सै बेटा, इब बताऊंगा तन्नै डोंडरे के हो हैं। छुट्या पैंडा, हे तो स्याणा, इस घर पर राज करांगे। ना कुत्ता भौंकेगा अर ना बिल्ली की आवाज आओगी। स्याणी, कुत्ते बिल्ली आली तो देखी जा, इसा ना होए बुड्ढा बुड्ढी दोनों थाने में चले जा अर आपां बिना ही मारे जावां। न्यू करिए, डोंडरे थोड़े और करने पड़ेंगे। चल, चाल के उनके किमे हाथ पांव जोड़ां, एक किल्ला उनका नाम करवा देंगे उल्टा ही। हाँ स्याणा, या बात तू पते की कह। जै हमने इब नी रोके ना बुड्ढा बुड्ढी, तो सारे गाम में बदनामी कर देंगे। अर ऊपर तै जेल भी हो जाएगी आपां ने। अरे फिर जेल होगी तो के चाटांगे इस प्रॉपर्टी ने? ठीक सै। और गुंजन, एक किल्ला दे दो, दे मार माथे में इनके। गुंजन, किल्ला के, मन्नै तो माँ नै देख कै कति भीतरला भर गया। क्यूकर? बेरा नहीं, बस अजीब हो रहा है। चल माफी मांगेंगे, आपां ने कुछ गलत कर दिया शायद। चल। माँ।